अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां अली रज़ा कटपर ऐं मूंसां गॾु आहे नादिया हुसैन चन्ना ऐं जी। सभिनी खे खोड़ सारियूं ईद जूं मुबारकूं ऐं अली रज़ा भाई तव्हांखे बि ईद जूं बिल्कुलु मुबारकूं। नादिया, तोखे बि ईद जी मुबारकूं। खैर ऐं मुबारक। जेके बि असांखे ॾिसनि था पिया ॾेह में पर ॾेह में उन्हनि सभिनीनि खे दिलि जी गहराइनि सां असांजी तरफ़ां ऐं केटीएन जी सॼी टीम जी तरफ़ां दिलि जी गहराइनि सां ईद मुबारक क़बूल हुजे जी। पोइ हाणे तव्हांजी- महिमाननि जो तारुफ़ कराइजे। महिमाननि जे तारुफ़ खां पहिरियों इहो त ॿुधायो त तव्हां सुबुह सुबुह छा खाई आयो, छा पी आयो? भई इहा हूंदी आहे मिठी ईद बि चवंदा आहियूं असां हिन हा, पाण बिल्कुलु, सिंधीअ में, बिल्कुलु। ईअं न सवली सिंधीअ हा। में त सयूं त ज़रूरी आहिनि बिल्कुलु हिन हिन मिठी ईद ईद ते। ते सयूं, शीर खोरमो, खीरणी, इन खां सवाइ ईद थींदी कहिड़ी मां बाक़ी? हेॾे मिठे जो शौक़ीन न आहियां, रुॻो सयूं खाई आहियां। मां पचाइण जी शौक़ीन आहियां, खाइण जी ठाहिण न? लाइ पोइ हेॾा हलूं था न मुंहिंजे गॾिजी। मतलब मूंखां पचराईंदव? बाक़ी अॼु मां न पचाईंदमि, छो? अॼु मुंहिंजो मूड न आहे इहो मूंखे पचाइण घणा ख़बर पई त रोज़नि में बि तो वधीक कमु न कयो आहे, रुॻो चुप करे रखिया अथई रोज़ा ऐं मज़े सां वेही रुॻो खाधो अथई। अॼु मां जेको जॾहिं केटीएन जी ट्रांसमिशन हलंदी हुई उन में जेकी कुकिंग थींदी हुई रमज़ान में उहा सॼी मां घर में ट्राई कंदी हुयमि तक़रीबन। हाणे कॾहिं घुराई आहे त ख़बर पए, असांखे घुराई न त कीअं मञूं। नसीब जी ॻाल्हि आहे, जंहिंखे असांजे हथनि जो खाधो खाइणो हो से खाई विया। वाह चलो जी, बहरहाल त पोइ हाणे महिमाननि जो तारुफ़ थी वञे। बिल्कुलु असां शुरूआत तव्हां वटि कयो। जेको सभिनी खां प्यारो होॾां तारुफ़ मां थो करायां, तूं हेॾे तारुफ़ करा। हेॾे करायां? न हेॾे तारुफ़ करा, होॾां वारो मां थो करायां न। ओॾे करायो बि तव्हां ई तारुफ़, हा। ठीकु आहे। त जेके छा चइबो आहे असांजो जेको प्यारो महिमान हिन वक़्तु असां सां मौजूदु आहे, जंहिं मासूम मोहब्बतें में ज़बरदस्त करेक्टर कयो काका जो, उहे आहिनि अरसल ख़ान। अस्सलाम वालेकुम अरसल, ईद मुबारक। सलाम, ईद मुबारक आपको भी। खैर मुबारक। ईद बिल्कुल मुबारक। बिल्कुल, कैसे हैं आप लोग? असां अल्लाह जेको- शुक्र सिंधी ॻाल्हाइणो आहे, हिते उर्दू न आहे, उते ड्रामे में उर्दू असां ॻाल्हाइणो आहे। ड्रामो उर्दू कयो हुयोसीं। मैं असल में थोड़ी सिंधी मुझे थोड़ी कमजोर है, को मसलो कोने। सही थी वेंदी, असां सां रहंदे सही थी वेंदी। बस तव्हां सां हिकिड़ी आदत तव्हां आवाज़ ॿुधी वरितो हूंदो, हुन सां गॾु असांजी प्यारी मिठड़ी अमा शबीरा चन्ना। आपा ईद मुबारक। अबा ख़ैर मुबारक सभिनी खे मुंहिंजे तरफ़ां अस्सलाम वालेकुम, ईद जूं मुबारकूं ऐं किरोड़े दुआऊं अल्लाह करे त ज़िंदगीअ जो हर पल ईद वांगुरु गुज़रे। इंशाल्लाह, आमीन आमीन आमीन। ऐं हुन सां गॾु बसि हाणे छा चवां, ड्रामो जिन ॾिठो हूंदो, बसि छा कयां, करेक्टर अहिड़ो मां कुझु करे न पियो सघियुमि। सादिया चन्ना, ईद मुबारक। सादिया कहिड़ा हाल आहिनि? ठीकु ठाक तव्हां ही? मज़े में आई? कावड़ा तो एॾो कुटिया मूंखे ड्रामे में। खाली भाई मूंखे बि ॾाढो कुटियो आहे। नालो मासूम मोहब्बतें हो पर एॾी हेॾे मार दहशतगर्दी खाधी वारी मोहब्बत जिन मोहब्बत है दहशतगर्दी वारी या मोहब्बत तव्हां थी सभिनी वई। जी महिरबानी आहे जो तव्हां पाण एतिरी इजाज़त ॾिनी हुई। असां डायरेक्टर साहब माशाल्लाह एतिरो सुठो हो, हुन डायरेक्टर जंहिं खे मूंखे अलाए केॾी कुटण बाहियूं जी हुयूं पूरी मूंखे। दिलि सां हिन इजाज़त मां ॾिनी। अकेले में हाल अहवाल ऐं कंदुमि। सभ खां पहिरियां तव्हां सभिनी खे अस्सलाम वालेकुम, या अली मदद, ईद ई मुबारक अल्लाह हुजनि। जी जेके मदद, बि ॾिसनि था वालेकुम असां सभिनी खे ईद ई मुबारक हुजनि। तव्हां सभिनी खे बि ईद ई मुबारक हुजनि। ऐं हाणे मूंखे ॿुधायो त तव्हां हींअर छो था चओ, सेट ते त तव्हां का बि शिकायत अदा न कई। ऑन रिकॉर्डिंग ते हुयासीं न, रिकॉर्डिंग में नौकरी की त नखरा की। हा, कम इहा करणो हो ॻाल्हि न, कम कम समझी करे। न, पर तव्हां उते तव्हां ॾियो न, हिते न तव्हां पर हाणे डायरेक्टर लाइव हिकड़े दफ़े को चए न त ॿियनि सीन तव्हां में ईद पाण वारे ऐड कयो। ॾींहुं पंहिंजियूं जेके बि गिलाऊं शिकवाऊं हूंदियूं आहिनि, जेके तव्हांजे दिलि में बुग़्ज़ हूंदा आहिनि, नफ़रतूं हूंदियूं आहिनि, ख़तमु करणी पवंदियूं आहिनि। ईद जा 3 ॾींहं ऐं आहिनि। तव्हां ईद वारे ॾींहुं था शिकायतूं कयो, इहा हा, त त वॾी पोइ हुनजो ॻाल्हि थी हाणे वई अली भाई। हो बस तव्हां वठंदासीं न। मिठाई खाराए करे छा असल में चइबो आहे, रोज़ा हुया त करे कुछ चई न ख़तमु सके कयो। तव्हांखे। ऐं तो बि शिकायत कई पुट, तूं जी। मां त काथे शिकायत कई? तूं त अई, हर जगह हंधि ॿार सां हे गॾु मांखे चप ईद खाए नथी लॻेव, हे मांखे लॻे थो त असां फाइट वेड़ा आहियूं, छॾियो भला ईद जो नाज़रीन, ॾींहुं असां आहे। सां गॾु माना कंहिं बि ख़ुशीअ जे मौक़े ते चवंदा आहिनि कि मौसीकी रूह की ग़िज़ा होती है। कंहिं बि ख़ुशीअ जे मौक़े ते मौसीकी न हुजे त सम्झो आहे ख़ुशी अधूरी हूंदी आहे। अॼु इहो ख़ुशी जो ॾींहुं आहे, ईद जो ॾियारो आहे। असां सां गॾु आहे निरोधा मलानी। कीअं आहियो? ठीकु आहियो? ईद मुबारक तव्हांखे बि ईद मुबारक। ऐं जेके बि ॾिसंदड़ आहिनि सॼी केटीएन जी टीम खे ऐं केटीएन जे चैनल जे थ्रू सभिनी खे ईद जूं लख लख करोड़ वाधायूं। ख़ैर मुबारक। ऐं असां सां गॾु आहे अदी माहीन, असांजी शेफ, जेके तव्हांखे सॼो रमज़ान तव्हांखे ख़ूबसूरत अफ़्तारी जी शयूं तव्हांखे पचराए नयूं डिशेस तव्हांखे सेखारियूं अथसि। अस्सलाम वालेकुम, ईद मुबारक। वालेकुम अस्सलाम अली रज़ा, कैसे हैं आप? और नादिया, आपको भी बहुत ईद मुबारक। मुबारक। मैं यही तो कह रही थी कि मैंने इस रमजान जितनी कुकिंग की है वो मैंने सिर्फ और सिर्फ आपको देख के की है। अरे बहुत शुक्रिया। और इतनी ये- जबरदस्त जो डिशेस थी वो मैं मतलब आप मेरी अम्मी से पूछ सकती हैं
तो मतलब वो तारीफ कर करके थक नहीं रही थी कि ये तुम्हारे हाथ में इतनी लज्जत आई कहाँ से है। अरे ये तो मैंने बहुत कहा ये डायरेक्ट केटीएम से आ रही है। बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया। आपकी हौसला अफजाई का बहुत शुक्रिया। सुन के मुझे वाकई खुशी हुई, और इस खुशी के मौके पे जो है जब हम बात करते हैं ईद की, तो मीठी मीठी बातें सुन के और करके बड़ा ही मज़ा आता है। और ईद के जो मौका है, इसमें अपने प्यारों को जो हम मोहब्बतों से और अपने खुलूस से जो पैगाम देते हैं, वो हम जब अपना बनाया हुआ खाना शेयर करते हैं तो समझें कि हम अपना दिल शेयर करते हैं। बिल्कुल। तो ये अल्लाह ताला की तरफ से एक इनाम है, जो रमज़ान हम रखते हैं रोज़े, उसकी खुशियाँ मनाना हमारा जो है वो हक है। उसकी गिफ्ट में हमें ईद इतना बड़ा दिन मिल रहा है। इतना ईद का। बड़ा दिन मिलता है ईद का। तो आप बताइए कैसा रहा आज की सुबह जब आप आए? सुबह सुबह तो हमारे साथ भी, मतलब आपके साथ भी हुआ होगा, सबके साथ जिन जिनको कॉल टाइम था उनको सबको यही हुआ होगा कि भाई बस चाय पीनी है और सवैयाँ तो जाके केटीएन पर ही खानी है। बिल्कुल बिल्कुल, और बिल्कुल चाय से जी आया हमारा कि आज हम अपने केटीएन के जो ईद का हमारा फर्स्ट डे है, उसमें हम जी टपाल से जो है अपने गेस्ट को भी चाय पिलाएंगे ज़बरदस्ती। और इनकी जो टपाल की चाय है उसमें बहुत सारे फ्लेवर्स हैं, इलायची फ्लेवर भी है, और चाय जी सभी की फेवरेट होती है। और हमारी जो ईद की रेसिपीज़ हैं नादिया, मैं आपको बताती चलूँ कि शीर खोरमा जो होता है वो सबका घर में फेवरेट होता है और ईद पे तकरीबन सबके यहाँ बनता है। लेकिन आज मैं शीर खोरमा नहीं बना रही हूँ, आज मैं सेवइयों का बड़ा मुख्तलिफ सा मीठा बना रही हूँ, जिनको हम कुनाफा कहते हैं। और ये एक अरबिक डिश है, टर्किश मीठा है। टर्किश मीठा है, ये मिडिल ईस्ट में मकबूल है। हाँ। और अब पाकिस्तान में भी बहुत ज़्यादा फेमस है। तो हमारे साथ आज के जो प्रोग्राम का ताउन है वो हमारे साथ शफ़क़ कुकिंग ऑयल है। शफ़क़ कुकिंग ऑयल एक मार्केट में लॉन्च होने वाला एक नया ब्रांड है, जिसमें विटामिन ए, डी और ई की खूबियों के साथ कोलेस्ट्रॉल और ट्रांस फैट फ्री है। इसकी जो रंगत है, जो लाइट कलर है, वो इस बात की ज़मानत देता है कि इसमें बने खाने बहुत ही लाइट होते हैं। और जी इसका जो टैग लाइन है ना नादिया, वो है ही बड़ी खूबसूरत कि आगाज़ नहीं सुबह का। और जब भी हम अपनी खुशी का आगाज़ करते हैं तो वो किचन में जब हम खुशबू जो आती है वो आपके खानों से लाजवाब हो जाती है। जिंदगी की शुरुआत ही किचन से हो जाती है। बिल्कुल बिल्कुल। और शफ़क़ के साथ जो खाने हैं, इनका जो स्टैंडर्ड है वो WHO फूड सेफ्टी स्टैंडर्ड है। सेफ ऑयल एंड फूड फॉर ह्यूमन कंजम्पशन है, गुड फॉर हेल्थ है। और आप दस्तयाब है जी आपके स्टोर्स पे इजीली। उसके साथ हमारे साथ हैं बेक पार्लर, द ट्रू पास्ता एक्सपर्ट। और आप जानते हैं कि पास्ता के बग़ैर भी आजकल ज़िंदगी थोड़ी अधूरी है। पास्ता बेक पार्लर के जो पास्ता हैं उसमें 26 पास्ता रेसिपी मिक्स अवेलेबल हैं, जो कि आप इंजॉय कर सकते हैं अपनी फैमिली के साथ डिफरेंट ओकेजन्स में। जिसके साथ इनकी 18 मैकरोनीज़ हैं जो कि मुख्तलिफ़ शेप्स में अवेलेबल हैं। उसके साथ साथ नॉट ओनली पास्ता बट देयर सॉसेस आर आल्सो अवेलेबल इन डिफरेंट टेस्ट। हमने रमज़ान में बहुत इंजॉय की। इनकी जो हरी चटनी है, इमली की खट्टी मीठी चटनी है, इनके नूडल्स हैं, और ये इटालियन इनकी जो प्लांट है उसमें ये तैयार करते हैं, जिसमें स्पेगेटीज़, नूडल्स, लज़ानिया और 18 डिफरेंट शेप्स। उसके साथ साथ हमारे साथ ताउन है नसीम मसाला। और हमारी नादिया और अली, आपको मज़ा आ जाएगा ईद में जो रेसिपी है ना, वो नसीम मसाले की चिकन कोरमे से हम आगाज़ करेंगे। और जी कुनफा तो मैंने बता ही दिया, गरम गरम नान मंगा अच्छा हुआ कि लीजिएगा। हम लोग नाश्ता करके नहीं आए घर से।
मुझे पता था बिल्कुल। क्योंकि मैंने पूरे मतलब मंथ जो है ना वो बैठ के देखा है और सीखा है। तो इस बार मैं सामने सीखूंगी भी और सामने खाऊंगी भी। बिल्कुल बिल्कुल ज़रूर खिलाएंगे जी, आपको भी खिलाएंगे और हमारे साथ जो हमारे गेस्ट हैं उनको भी खिलाएंगे। और हमारे साथ साथ लाजवाब फूड हैं, इनकी आला क्वालिटी और मयार, इनके ज़बरदस्त मसालों की खुशबू और इनका जो साइट एंड डेवलपमेंट लेबॉर्ट्री में इनके मसाले तैयार किए जाते हैं, जिसमें इनकी जदीद मरकबात और जायके तैयार होते हैं जो हमारे खानों को बनाते हैं नहायत ही लाजवाब। और लाजवाब के मसाले वाकई ही लाजवाब हैं, आप ज़रूर ट्राई करें। हमारे इतने बिज़ी स्केड्यूल में हमें बहुत ही मुश्किल हो जाता है अपनी सेहत का ख़याल रखना, जो कि हम भूल जाते हैं। लेकिन हमें अपनी सेहत का ख़याल बहुत ज़रूरी तौर पे रखना चाहिए और वो हम रख सकते हैं। हम अपने हेक्टिक रूटीन्स में भूल जाते हैं कि हमें दूध पीना है, और हमारे साथ जिनका ताउन है वो है पाकोला, जिसमें हम अपनी रेसिपी भी बनाने वाले हैं। और इनके दूध बहुत डिफरेंट फ्लेवर्स में अवेलेबल हैं। एक इनका प्लेन फ्लेवर है जो कि फुल क्रीम है, इसके साथ स्ट्रॉबेरी आइसक्रीम और बादाम ज़ाफ़रान, जो कि बच्चे बड़े सबको बहुत पसंद है। आप भी ट्राई करें, ईद पे गेस्ट को भी और बच्चों को भी पिलाएं। और इनकी पैकिंग जी लाजवाब है, ख़राब नहीं होते दूध। हमारे साथ उसके साथ हैं रूह अफ़ज़ा, जो कि ना सिर्फ रमज़ान बल्कि आप आम अपने रूटीन में भी इस्तेमाल कर सकते हैं। इट्स अ वेरी रिफ़्रेशिंग ड्रिंक जो कि आपको देती है ताज़गी, इससे आपको प्यास कम लगती है। अब गर्मियां हैं, इसको दही और के साथ भी इसका इस्तेमाल करें, आपका एनर्जी लेवल बहुत हाई हो जाएगा। हमारे साथ साथ हैं टैंग, इट्स ऑल्सो अ वेरी रिफ़्रेशिंग ड्रिंक, इट्स वेरी गुड फॉर चिल्ड्रन एंड यू मस्ट ट्राई throughout the day. It's give you a very energetic, it's boosts your energy। और अपने बच्चों को भी दें, आप भी पिएं। और इसके फ्लेवर्स भी बड़े मज़ेदार हैं, ऑरेंज है, मैंगो है, जो फ्लेवर आपको पसंद हो आप उन फ्लेवर्स को ट्राई करें। मीठे के साथ साथ नादिया मैं बनाने वाली हूँ चाय, और चाय हम अपने गेस्ट को भी सेट पे पिलाएंगे। चाय मुझे जबरदस्त। मतलब अब एक बार तो नहीं चलेगी, मुझे बार बार चाहिए चाय। बिल्कुल। दानेदार। एक होगी प्रोग्राम शुरू होने से पहले, दूसरी होगी जी ब्रेक के बाद, और तीसरी भी चलती ही रहेगी। मुझे पता है आज बातें करने का दिन है, और जो है ज़रूर पिलाएंगे जी चाय, और चाय भी पिलाएंगे टपाल की ज़बरदस्त। ओके, थैंक जी, यू। ओवर टू यू नाउ जी। बहुत बहुत Musicians। शुक्रिया। और हमारे साथ जो हैं म्यूजिशियन भी शामिल हैं, जो हमारे साथ प्रोग्राम में 4 चांद लगाएंगे, जिसमें शोबी हैं और मुइज़ हैं और जॉन हैं। बहुत बहुत शुक्रिया और ईद मुबारक आप लोगों को भी। और इन सां गॾु मूंखे यादि आयो, हाँ, मूंखे इहो त ॿुधा त सोशल मीडिया सही शइ आहे या ख़राबु, या शायदि माण्हुनि खे सोशल मीडिया इस्तेमालु करणु नथी अचे? छो त जेके माण्हू सोशल मीडिया सही इस्तेमालु कनि था, असल में हीरोज़ त उहो ई आहिनि। छा ख़्यालु आहे? पूरी दुनिया सोशल मीडिया जे ज़रिए ॿारनि खे एजुकेट थी करे, ऐं उन में इहो आहे त असांखे बि उन मां नॉलेज वठणु घुरिजे ऐं ॿियनि खे बि इहा नॉलेज ॿुधाइणु घुरिजे। बिल्कुलु। इवन तव्हां सोशल मीडिया मां इहो बि मालूम करे सघो था त किथे ट्रैफिक जैम आहे, किथे न आहे, कहिड़ो रस्तो सही आहे या कहिड़ो न आहे। अहिड़ा ग्रुप बि आहिनि जंहिंमें तव्हांजी अगरि का शइ गुम थी वञे, जीअं पर्सनल डॉक्यूमेंट्स आहिनि, घड़ी आहे, वॉलेट आहे, त उहे बि तव्हांखे इज़ीली वापसि मिली वेंदा। ऐं जेकॾहिं तव्हां किथे रस्ते ते बीठा आहियो, तव्हांजी गाॾी ख़राब थी वई आहे, त सोशल मीडिया ते अहिड़ा बि ग्रुप्स ठहियल आहिनि जेके तव्हांखे मैकेनिक अवेलेबल करे ॾेई सघनि था। तव्हां उन्हनि खे फ़ोन ते ॿुधाए सघो था पंहिंजी प्रॉब्लम, और तव्हांजो हल कढी सघनि था उते ई उते। ऐं गॾोगॾु अगरि तव्हां कंहिं नए शहर में वञो था ऐं उते ॻोल्हियो था को रेस्टोरेंट, त पोइ उनखे बि जल्दी सर्च कंदो ऐं जल्दी बेस्ट रेस्टोरेंट ते पहुची वेंदो विद ज़बरदस्त रिव्यू सां गॾु। इन करे ई त असां सां ताउन कयो आहे यू फोन, जंहिं हिकिड़ो पैकेज कढियो आहे हमारा सुपर हीरो, 4G सुपर हीरो। 4G सुपर हीरो। जेको 4G सुपर हीरो जो मक़सदु इहो आहे त सोसाइटी में चेंज आणे। त पोइ इन जे लाइ तव्हांखे डायल करिणो पवंदो *440# 220 रुपए में 12 GB, जेकी पूरो महीनो तव्हां यूज़ कंदव न त बि ख़तम न थी सघे। 12 GB सोच माना सोशल मीडिया यूज़ करण जो लाइसेंस थी ॾे न यू फोन। बाक़ाइदा लाइसेंस आहे तव्हां वटि, सुपर हीरो 4G जो लाइसेंस। मां हाणे तव्हां
फ्री थियां त पोइ मां पैकेज इहो करायां थी एक्टिव 220 रुपया छा आहिनि कुझु ई न आहिनि बिल्कुलु बिल्कुलु बिल्कुुलु टपाल दानेदार जी ॻाल्हि पहले न चांहि ठही न आहे छो चांहि रस्ते में आहे ऐं अरसल खां पुछंदासीं त अरसल तव्हांजो जेको हे प्रोजेक्ट हुयो मासूम मोहब्बतें इन में तव्हांजो एक्सपीरियंस कीअं रहियो मुंहिंजो जेको तजुर्बो हुयो ॾाढो सुठो रहियो अनवर साहब सां नई नई शयूं घणी सिखण में पयूं मिलियूं ऐं सादिया बाजी ऐं अली भाई सां कमु करण में ॾाढो मज़ो आयो मां त हुयमि ई न नी मूंखे त का लिफ्ट ई न आहे नी अचां पियो मां न तव्हां हुयमि हेॾा रस्ते मां खणी वरी तव्हां ॾेई पहुचां हीअं काॾा गाॾी फेराई हीअं ई अचे हे त मुंहिंजी खाला हुई न हा हा हिन जा चंबा मूंखे खाला यादि छो थो चए, आहिनि मासी याददाश्त में आहिनि साईं जो पुपी नानी दादी पुफी, खाला हा त पोइ तव्हां मतिलबु एन अदर चैनल ते कमु कयो हा, मां- केटीएन सां गॾु मतिलबु यो फर्स्ट एक्सपीरियंस मुंहिंजो फर्स्ट एज़ अ सिंधी ते एक्सपीरियंस हुयो मां उर्दू ते ऐं कमर्शियल ड्रामा वग़ैरह कया आहिनि नापा वग़ैरह मां मुंहिंजी डिप्लोमा ऐं ग्रेजुएशन सर ज़िया मुहिउद्दीन मुंहिंजा उस्ताद हुया उन्हनि ॾाढो कुझु वाह, वाह, असांखे सेखारियो वाह, वाह। त मां चयुमि की सही आहे हर चैनल जो मां एक्सपीरियंस कयुमि काफ़ी डायरेक्टरनि सां अलॻि अलॻि तरीक़े जो मुंहिंजे ख़बर पियो की कीअं कमु थींदो मां चयुमि हिकिड़ो जेको आहे न केटीएन जो बि करे था ॾिसूं भला पंहिंजो सिंधी में बि करे ॾिसूं जी की बिल्कुलु उते कीअं थो थिए बिल्कुलु। मुंहिंजे तजुर्बे में जेको थोरो मुंहिंजो वसी मुंहिंजो तजुर्बो थी वेंदो त पोइ मां अनवर साहब सां कंहिं स्क्रिप्ट मां पढ़ियो मूंखे काके जो किरदारु ॾाढो वणियो छो त हिकिड़ो नओं कॉन्सेप्ट हुयो ज़्यादातर असां ॾिसंदा आहियूं की जेको आहे ॻोठाणा ऐं अहिड़ा बाराड़ी जा पर इहा साइड मुश्किल सां माण्हू ॾेखारींदा आहिनि वरी हिन में उर्दू बि हुयो वरी पोइ सिंधी बि हुयो त इहा ट्रांज़िशन मूंखे कैरेक्टर ते वर्क करण जो थोरो ज़्यादा मज़ो बि आयो त कैमरा जो एक्सपीरियंस ॾाढो सिखण में मिलियो अनवर साहब खां कंटिन्यूटी ऐं इलाही शयूं अनवर साहब असांखे सेखारियूं इहे उन्हनि जी महिरबानी आहे त मुंहिंजो एक्सपीरियंस ओवरऑल जेको आहे इट वॉज ग्रेट सही आपा त असां हुई कोन सादिया खां पुछूं था बाबा अॻ में छोकिरे मूंखे ॿुधायो चई अपा मूंखे अधु उर्दू पिया ॻाल्हाइनि अधु सिंधी ऐं उहो बि अहिड़ो जो मूंखां उर्दू बि विसरी वई आहे सिंधी बि विसरी वई आहे हाणे ॿुधाए त मां हिननि खे छा ॿुधाईंदुसि मां चयो पुट जा को वण ई ॿुधाए छॾिजानी सही अहिड़ो ॿुधाइजानी जो ॿीं ईद ताईं यादि हुजे हमेशह लाइ यादि हुजे हमेशह ॾिस चई हाणे सादिया त कॉमेडी काफ़ी कई आहे तो जी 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 सादिया त काफ़ी कंदी रही आहे काफ़ी कंदी रही आहे कॉमेडी ऐं मां सादिया सॉफ्ट तव्हांखे सीरियल बि जेको कई आहे। उर्दू सिंधी हो इन में छा लॻो माशाल्लाह सुठो एक्सपीरियंस रहियो ऐं ख़ासि करे असांजी जेका टीम हुई सॼी तमामु सुठी बहितरीन छो जो सेट ते हर मुख़्तलिफ़ आर्टिस्ट जॾहिं गॾु था थियनि त हर कंहिंजी पंहिंजी नेचर हूंदी आहे हर कंहिंजो पंहिंजो उथण वेहण जो स्टाइल हूंदो आहे ख़ासि तौर ते नेचर जेका सभिनी जी आहे मुख़्तलिफ़ हूंदी आहे ऐं सेट ते तमामु घणो ॾुखियो थींदो आहे आर्टिस्टनि खे फेस करणु जॾहिं अगरि को चेड़ाक हुजे त हुन में अरसल थोरो हुयो स्टार्ट में ॾाढो एटीट्यूड पंहिंजनि नखरा बि घणा कया हुई पर बहरहाल तव्हांखे लॻे थोरो माना 2 ॾींहं कान्हे थोरो ॾाढो लय कई छोकिरो काफ़ी लय में हुयो मां बि नोट कयो जॾहिं बाक़ी मां अली भाई सां मुंहिंजो फर्स्ट टाइम में मां तव्हांखे फुल अलाउ कयो मारण लाइ केॾी महिरबानी कंफर्टेबल अरसल खे सादिया जो मुंहिंजो फर्स्ट एक्सपीरियंस हुयो हा, जेको जी, माना जी। हेॾे कैरियर में असां बाबा, कॾहिं इहा लय न हुई परफॉर्म हिन सम्झो मां नापा ॾहूं आयो आहियां त हे सभु सलामनि में बि अच्छा इहो हिकिड़ो थोरो आपा थींदो त इहो मां हिकिड़ी माना ही पर्सनल ऑब्जर्वेशन आहे त जेको आहे नापा मां पढ़ी ईंदो आहे न हा। उहो थोरो पाण खे ईअं कंदो आहे त यार मां न अहिड़ी मुंहिंजे दिलि में को न ॻाल्हि हुई। तुंहिंजे दिलि में न हूंदी मां हिकिड़ी जनरल ॻाल्हि थो कयां तूं पंहिंजे मथे जो थो खणी इंच खां वठी फुट असल इहे में मां मीटर उते ओह उर्दू कया आहिनि। मीडिया ते जेको कमु कयो आहे न उहो मुंहिंजो एक्सपीरियंस उते ईअं रहियो आहे की असां घणा थोरा रिजर्व हूंदा आहियूं थोरो पंहिंजे मुंहुं सां हूंदा आहियूं कमु जॾहिं जीअं सेट ते कट हूंदो आहे त पोइ जिथे सेट ते असांजी हूंदा पंहिंजी आहियूं। सिंधी ॿोली हूंदी हा, उते न, रिजर्व छाजो न, न, कहिड़ो रिजर्व असल में जेको मुंहिंजी आदत थियल हुई न पहिरियां त मां चयमि शायदि सिंधी में बि साॻियो हुयो जॾहिं मां पहिरियों ॾींहुं ऑब्ज़र्व कयमि तव्हांखे त तव्हां माना जीअं कट पोइ थी वञे त पाण में जीअं फैमिली वांगुरु रहियासीं असां त पोइ मां हिकु ॾींहुं सम्झी वियुमि वरी ॿिए ॾींहं ते मां तव्हां में घुल मिल वियमि तव्हांखे पाण बि ख़बर अच्छा, हूंदी। पर हाणे ॿुधाए लय अञा हले थी या वई न वई हाणे न वई। ले न हुई माना मां हुनखे चवंदो 40 41 ॾींहंनि में बि न वेंदी त असांखे तव्हां छा सम्झो आपा दुआ खपे तव्हांजी चलो अच्छा नाज़रीन नादिया ऐं असां बि हुन प्रोजेक्ट में हुयासीं हा, तव्हां बिल्कुलु। ज़रूर इहो प्रोजेक्ट असां ॾिठो हूंदो मासूम मोहब्बत मोहब्बत ऐं एंजॉय बि कयो हूंदो तव्हांजा कमेंट्स बि अचनि था पिया ॾाढी ख़ुशी थी थिए नादिया खां मां बि पुछां था होस्ट त आहियूं वेठा पर माना हिन जो बि एक्सपीरियंस पुछो कीअं रहियो मुंहिंजो एक्सपीरियंस मूंखे जॾहिं अनवर भाई ॿुधायो त छा चइबो आहे हिकिड़ी चुलबुली नौकरियाणी जो कैरेक्टर आहे मां चयो त मां हूअं ई आहियां चुलबुली त उहो ई आई चुलबुली आहियां घर में नौकरियाणी बि आहियां ॿई माना कम तोखे गॾु महिनत करणी न पई कैरेक्टर जे लाइ महिनत टके जी न करणी पई ऐं स्पेशली मुंहिंजा जेके भेणियूं आहे वॾो आलिया बाजी जो हस्बैंड उहो वेठो हुयो उहो मूंखे ईअं ॾिसे पियो ॾिसी चए थो
चए थो हे त उहो ई थी करे जेको घर में कंदी आहे। मां चयो हे छा। ऐं अम्मी तव्हां खां इहो पुछंदमि जी। त छा चइबो आहे तव्हां सभु एपिसोड वेही करे ॾिठा, जी जी लोगो KTN जो ऐं उन ते प्रोजेक्ट उर्दू ऐं सिंधी, जी उनखे उन में तव्हांखे छा मज़ो आयो? तमामु सुठो बहितरीनु ऐं प्रोडक्शन बि सुठी थियल हुई, डायरेक्शन सुठी हुई, उन खां पोइ एक्टर बि सभु परफेक्ट पिया वञनि ऐं सुठो कमु थियो ओ ऐं लुक बि थियो त मां आया। तव्हांखे असां घुरायूं पिया पर तव्हां पुॼी न पिया सघो, इन करे लेट अनवर सुहाग ॾाढी कोशिशि कई। तूं पोइ मां पंधि अचां त 8 ॾींहं पहुचां तेसीं ताईं आपा हिकिड़ो गेस्ट अपीयरेंस रखूं आहे। हा ये संगत वारे खाते में आपा खे इहो वज़न रखो त हिकिड़ो गेस्ट अपीयरेंस करे वञे असां वटि असांजे सीरियल में। बाबा साईं अचां हा, पर वरी मुंहिंजी शूटिंग बि हुई न कंहिं ॿिए हंध ते त मां बि बिज़ी हुयमि। बिल्कुलु तव्हां बि आउटडोर ते काफ़ी मसरूफ़ हूंदा आहियो। इन अच्छा करे मां पंहिंजो एक्सपीरियंस ॿुधायां त माना मूंखे ॾाढो मज़ो आयो। मां कॉमेडी कई आहे पर घटि मां मतिलबु त मां उमेद हुई त मां करे वेंदुमि ऐं इहो तव्हां वधीक ॿुधाईंदो मां सुठी कई आहे न कई। ॿियो माना थैंक यू KTN जो त रिसेंटली मुंहिंजे बाबा जी डेथ थी त उन खां पोइ मां रिकॉर्डिंग्स कयां बि कोन पियो, काॾे वञा बि न पियो, त ॾाढो हिकिड़ो फ्रेज़ जेको हुयो मुंहिंजो ॾाढो डिफिकल्ट पे गुज़रियो। रिकॉर्डिंग घर में थी त माना हिकिड़ो मां मेंटली रिलैक्स बि थी वियुमि, हिकिड़ो माना उन ट्रॉमा मां निकिरी आयुसि मां रिकॉर्डिंग जे करे। थैंक यू KTN, थैंक यू अनवर ऐं अनु, मां त तोखे अनु चवंदो आहियां। थैंक यू अनु। ऐं बसि एक्सपीरियंस ओवरऑल ॾाढो सुठो हुयो। गानो ॿुधो यादगार बि गानो हुयो। बिल्कुलु मां वरी बि गानो। वरी तव्हांजी ॻाल्हि कढींदमि गाने खां अॻु में त मां बि काफ़ी सारी सीरियल वग़ैरह कयूं आहिनि, पर फर्स्ट जेको आहे असांजो सीनियर डायरेक्टर सीनियर मोस्ट कॉमेडी आर्टिस्ट जेको आहे मामा लालू साहब, अब्दुल मन्नान अब्बासी साहब, उन्हनि सां उन्हनि जी डायरेक्शन में बि मां कमु कयो आहे, उन्हनि सां गॾु परफॉर्म बि कयो आहे। डायरेक्टर खोड़ सातरा आहिनि, सभिनी सां मां गॾु कमु कयो आहे, पर मामा खां जॾहिं सीरियल असां वाइंड अप कयूं पिया त हिकु दफ़ो मूंखे उते ॾुख थियो त काश ड्रामो ख़तमु न थिए, त मामा सां जीअं असांजी जेका सलाम दुआ आहे मोहबत आहे इहा बरक़रार हुजे। ऐं ॿियो अनवर भाई सां, बाक़ी लाइफ में मां एतिरा प्रोजेक्ट कया आहिनि, कॾहिं बि मूंखे कंहिं डायरेक्टर जे लाइ एतिरी फीलिंग्स न आहिनि थियूं, हिकिड़ियूं मामा जे लाइ आहिनि, ॿियूं अनवर भाई जे लाइ। माना एतिरो सुठो असांखे रिस्पॉन्स मिलियो, एतिरी सुठी हर ॻाल्हि में इज़त ऐं मान मर्तबो ऐं जेको कमु करण जो जेको उन्हनि जो स्टाइल आहे, त मां चवां थी जेकॾहिं मूंखे ॿीहर बि चांस मिलियो त अनवर भाई सां ज़रूरु मां कमु कंदमि। इंशाल्लाह मुझे पेर में न रखजांस। मारे पूरो करे अनवर भाई खे हाणे अली भाई खे ई रखजो मूंसां गॾु। बाबा इन खे छा चवंदा चलो जी। आहिनि, उठ त तॾहिं पहिरियों न जॾहिं ॿोरा पेस पिया। आपा ई वञा कद में मां ढिघो हुउसि जे बराबरी ते हुजां त पोइ त अलाए छा थियो। जी निरोधा छा ॿुधाईंदो असांखे ईद जे ॾियारे सां? ॻाल्हि जे सीरियल जे बारे में तव्हां ज़िक्र कयो पिया, उहो मां बि ॾिसां थी। एज़ अ व्यूअर वाकई असांखे सभिनी खां सुठो कैरेक्टर कहिड़ो लॻो? मूंखे त तव्हां ॿिन्हिनि जो जेको कैरेक्टर आहे ॾाढो सुठो लॻंदो आहे। वरी ॿी ॻाल्हि फनी लॻंदो आहे, छो त हिकिड़ो न उहो त पोइ जी ॻाल्हि आहे न, उदास थी वई उहा ड्रामा ख़तम जे पोइ मूंखे ॿुधायो मां असल में घटि अहिड़ा सीरियल हूंदा आहिनि जेकी सिंधी मीडिया में जेको यकदमि व्यूअरशिप उन्हनि खे मिलंदी आहे। मुंहिंजे ख़्याल में इहो हिकिड़ो सीरियल उन्हनि में आहे जेको माण्हू फैमिली बि ॾिसी सघे थी, ऐं अॼुकल्ह कॉमेडी जी ॾाढी ज़रूरत थी वई आहे, त कॉमेडी सां भरपूर आहे ज़बरदस्त। तॾहिं त मां तव्हांजो ईअं लॻे पियो सीरियल में ई वेठी आहियां, तव्हां जॾहिं ॻाल्हायो पिया त मां एंजॉय पई कयां। नओं एपिसोड थो हले। वाकई मां ड्रामो ॾिठो, मूंखे हिन जो किरदारु छोकिरीअ नादिया जो बि वणियो, इन करे नथी चवां त मुंहिंजी धीउ आहे, पर किरदार खे ॾिसी मूंखे वणियो। ऐं मूंखे इहो दिलि में थियो त हर दौर में तमन्ना बाजी त पंहिंजी जाइ ते हुई, या ॿियूं बि जेके मज़ाया किरदार हुया, कुझु गुज़री विया आहिनि, कुझु ज़िंदा आहिनि, अलाह हयाती ॾियनि, सिहत ॾियनि, पर हीअ छोकिरी ॾिसी मां हर दौर में हिकु न हिकु अहिड़ी नफ़्सियात, अहिड़ो शख़्स, अहिड़ियूं अदाऊं पैदा थियनि थियूं। बिल्कुलु। ऐं तमामु सुठो कई, माशाल्लाह। ख़ासि तौर ते जेका बिरयानी पई खाए ऐं फ्रूट चोराई। वाह वाह, उहे बिरयानी त न फ्रूट असल चोराई। ऐं मुंहिंजे ख़्याल में तव्हांजे सीरियल में उहो बि हो न हिकिड़ो पार्ट जेको पर्दो हिले पियो, उहो बि ॾाढो फनी पार्ट। न असांखे रिव्यू मिलनि पिया, वक़्फे सां रिव्यू मिलनि पिया,
ऐं तक़रीबन जेको असांखे पंहिंजी आर्टिस्ट फील्ड मीडिया फील्ड में जॾहिं असांखे रिव्यू मिले पियो उनजी असांखे वधीक ख़ुशी थी ख़ुशी आहे त मतिलबु उहे बि टाइम कढी करे असांखे ॾिसनि असल ॻाल्हि इहा आहे त निरोधा खे वणी सादिया जो ऐं मुंहिंजो जेको पेयर हो न उहो वधीक वणे असांजी कॉमेडी वधीक सुठी लॻी मेन पॉइंट इहो आहे गाना चला दो मैं ये बातें नहीं सुनना चाहती जा सिमरन जी ले अपनी जिंदगी जा सिमरन बजा दे जो भी बजा दो जी हर को बोले कमर ईद आई बरी हर को बोले कमर ईद आई बरी माँ तुई जो मुंतज़िर ईद आई बरी माँ तुई जो मुंतज़िर ईद आई बरी हर को बोले कमर ईद आई बरी हर को बोले कमर ईद आई बरी माँ तुई जो मुंतज़िर ईद आई बरी माँ तुई जो मुंतज़िर ईद आई बरी तोखे तुई जो कसम अज तू मोटी अगड़ तोखे तुई जो कसम वो तोखे तुई जो कसम अज तू मोटी अगड़ ईद जी दियती चल को कहीं जो मिलन ईद जी दियती मन को कहीं जो मिलन हम नशी हम सफर ईद आई बरी हम नशी हम सफर ईद आई बरी माँ तुई जो मुंतज़िर ईद आई बरी माँ तुई जो मुंतज़िर ईद आई बरी चैन मुहि जो सजन छो पिटायो थई चैन मुहि जो सजन वो चैन मुहि जो सजन छो पिटायो थई छो ज़माने के मोते खिलायो थई छो ज़माने के मोते खिलायो थई प्यार जी कर नजर ईद आई बरी प्यार जी कर नजर ईद आई बरी माँ तुई जो मुंतज़िर ईद आई बरी माँ तुई जो मुंतज़िर ईद आई बरी हस रसोया रिशाइन मरंदो रहो हस रसोया रिशाइन हस रसोया रिशाइन मरंदो रहो हस रसोया रिशाइन मरंदो रहो इंतज़ारी में अखियों बबरंदो रहो इंतज़ारी में अखियों बबरंदो रहो जिंदगी मुख्तसर जिंदगी मुख्तसर जिंदगी मुख्तसर ईद आई बरी माँ तुई जो मुंतज़िर ईद आई बरी माँ तुई जो मुंतज़िर ईद आई बरी हर को बोले कमर ईद आई बरी हर को बोले कमर ईद आई बरी माँ तुई जो मुंतज़िर ईद आई बरी माँ तुई जो
ज़बरदस्त को काॾे वञी निकितो हिन ईद जी एंड मुंतज़रीअ में में ड्रम जीअं तेज़ पियो थिए तुंहिंजो झूलो तो तेज़ करणु छो शुरू कयो माचो पते ॼाण कुझु थियो मां काॾे वञा छा कयो जल्दी इन ॻाल्हि ते जल्दी ब्रेक वठो त मां थोड़ी जुबिर खेॾी वठां हिन विच में सभिनी खे ईद जूं खोड़ सातरियूं मुबारकूं हुजनि वापसि अचूं था ब्रेक खां पोइ जी नाज़रीन बैक ऐं सभिनी खे ईद जूं खोड़ सातरियूं मुबारकूं हुजनि जंहिं हाणे असांखे जॉइन कयो आहे उन्हनि खे दिली KTN जी तरफ़ां ऐं असां सभिनी जी तरफ़ां खोड़ ईद मुबारकूं जी हिकु दफ़ो ॿीहर तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त हिन रंगारंग ईद जी ट्रांसमिशन में असां तावन कयो आहे यू फोन शफ़क़ कुकिंग ऑयल बेक पार्लर पाकोला लाजवाब फूड्स टैंग रूह अफ़ज़ा नसीम मसाले ऐं टपाल दानेदार और चांहि बि ठही चुकी आहे तेसिताईं मज़ो कहिड़ो बिल्कुल तो हलूं पोइ असां मेरिन भाजी रे हलूं चांहि तैयार है नाज़रीन जी मेरिन भाजी जी रज़ा बातें तो चलती रहेंगी मेरा ख्याल हो जाए एक कप चाय मज़ेदार और हमारी चाय भी बिल्कुल तैयार है और हम जी अपने गेस्ट को देंगे अच्छा वैसे ही मेरिन भाजी अफ्तारी पे भी जब तक खाने के बाद एक कप चाय का ना मिले ना वो भी टपाल दानेदार का तब तक बंदा जो है ना अपने वो सेंसेस में नहीं आता फौरन से बिल्कुल चाय पीते ही जो है आपकी बॉडी में जो है एकदम से चुस्ती आ जाती है और आप जो है ना बड़ा जो बिल्कुल ड्रेन हो जाते हैं रोजे की वजह से ये जी हमारी गेस्ट को सर्व करेंगे थैंक यू जी टपाल दानेदार आ गई टपाल दानेदार पेरियूं मां वाह वाह इधर से शुरू करो भाई मैं अलग से मेरिन भाई से फरमाइश करूंगा मुझे इलायची की बना के दें बिल्कुल बिल्कुल बना के देंगे ऐं इलायची वारी बि ॾाढी ज़बरदस्त आहे अगरि तव्हां टेस्ट बिल्कुल मुंहिंजे ख्याल में तव्हां मूंखे इलायची वारी मां हिन करे बि छो त बाबा जी ॾाढी फेवरेट हूंदी बाबा सदाई पाईंदा इलायची वारा टी बैग्स आणींदो अच्छा हेॾे हिननि खे वीडियो बाबा सिंगरनि खे या को छा चइबो आहे सिंगरनि हम सिंगर्स के आपा मुझी गलती पकड़ी बात तुझी पकड़ी बलान पूरो और किसी सिंगरन? के लिए भाई कोई हाथ उठा दे मैं जी दो कप रहते हैं हमारे म्यूजिशियंस के बिल्कुल दे रहे जी मैं शोभी भाई आज आपकी फरमाइश पूरी हो जाएगी आज आपको मिल जाएगा सब कुछ टपाल दानेदार जी जी बोलिए मुझे नहीं मिली है मेरी तरफ देख ले मुझे नहीं मिली है तो मेरे हाथ में क्या है एक ये कप और मेरा रोजा है ये मुझे कप ऐसी नजर आ रहा है आपने रोजे खत्म कर लिए उसके बाद अब आप ना पाकोला पिए ताकि आपको एनर्जी जो है आए। एनर्जी वापस आ जाए और आपको कप नजर ना आए मेरे पास बिल्कुल दूसरा कप बिल्कुल भिजवाएं यही तो कमाल है टपाल दानेदार का कि आपका एक कप से दिल नहीं भरता और आप जो कहते हैं हो जाए जी एक और कप बिल्कुल तो बिल्कुल हमारे साथ हमारी ईद ट्रांसमिशन में रहेंगे टपाल दानेदार आप भी अपने घर पे एंजॉय करें फैमिली के साथ इन स्पेशल दिनों में एक कप और चाय जी नादिया हाँ जी अब ये यो पंहिंजो काका न काका न काका। अरसल चओ अरसल। अरसल तव्हां यो छा ॻाल्हि पचायो? ॿुध तूं रोज़ा घणा रखियई मांखे सदाई लॻंदो हुयो कि बस सुठियो तरीक़ो हाँ? चई सवाल। सघूं था रोज़ा न रखिया अथई न रोज़ा रखिया हुया इहो कैमरा जे चक्कर में सच ॻाल्हि आहे न रोज़ा घणा वरी ॿ टे निकिरी विया विच में निकिरी विया ॿ टे रखी बाक़ी निकिरी विया न ॿ टे निकिरी विया माना छॾे ॾिना ॿ टे तक़रीबन रखिया हुया अच्छा ऐं ईद ते तक़रीबन छा रखी। पचायो ईद त आहे न पचायो छा मां थोड़ी पचाईंदमि घर वारा पचाईंदा बिरयानी पचाई छोलनि जी चाट
ऐं ऐं ॿियो- छोलनि अञा जी ताईं चाट रोज़े में बिरयानी था में हलनि अञा ताईं रोज़े में न था न हलनि माना उहो जेको छोलनि वारो हूंदो आहे न जेको पुलाव हा न पुलाव अलॻि बिरयानी अलॻि छोला अलॻि सां ईअं कंदा आहिनि असांजे घर कंफ्यूज डिशेस आहिनि काफ़ी चाट ई उहा ई जेका रोज़े वारी जेका हूंदी भाई आहे, सादे उहा- त पक्का आहे रोज़ा कोन रखंदी हूंदी ॿियो न रखिया हुया हा। पर जॾहिं रिकॉर्डिंग हुई या काॾे ॿाहिरि निकिता रखिया हुया सादिया रखिया हुया रोज़ा उहा ख़बर आहे नाज़रीन सादिया रखिया हुया रखिया शूट हुया। रखिया हुया। हा। न ज़ाहिरा हाणे मुसलमान आहियां अल्हम्दुलिल्लाह अच्छा, मां रोज़ा यमन, रखिया ये तो होना है। पर सिधी सही ॻाल्हि आहे ॻणिया कोन घणा रखिया घणा न पर अलाह साईं जो शुक्र आहे मां रखिया हुया हलो सादिया हुया। ईद ते छा पचायो इहो त ॿुधायो ईद ते मां कुझु पचायो न मां तव्हां ॾे अची वई हुयमि त माशाल्लाह घणो कुझु खाइण लाइ मिली वियो इहो मां पंहिंजो डंबर कीअं ॿुधायां त छा चइबो आहे इहो बुर्ची खाने वारो डंबर मूं ते ईंदो आहे ईद ते बि नंबर न चइबो या ख़ुशनसीबी आहे छाजी ख़ुशनसीबी पाण पचाए कुझु खणी अची आ नी हा बिल्कुलु मां पचायो छो न छा पचायो हुई? पचाए खणी आयमि सयूं न न हो वारो कमु कयो त मां चमचो जो लुॾायो न हिकिड़े में फर्स्ट में मूंखे इहो हूंदो आहे छो जो मां थोरो लेट उथंदी आहियां घर में सभिनी खां अम्मी वारनि जी फैमिली में नादिया उथंदी आहे सवेर सभ वाह, खां वाह। पहिरियां शीर ख़ौरमो या सयूं जेको बि हे त तव्हां में मर्द आहे न माशाल्लाह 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 ड्राइविंग बि हे करे जाॾे जंहिंखे वञिणो आहे एज अ बॉडी गार्ड बि हे आहे घर जी ज़िमेदारी बि न ते हूंदियूं आहिनि ॿाहिरां जी ज़िमेदारी बि न ते हूंदियूं आहिनि ऐं सुबुह जो सवेर बि इहे बिल घणो छो आयो आहे इहो बि मसलो हूंदो आहे मुंहिंजे लाइ बिल घणो छो आयो आहे मां चवंदी आहियां मां थोरी ठाहियो आहे हुननि ॾिनो मोकिलियो आहे। Sometimes इहो बि थींदो आहे। हाणे इहो ॿुधायो, तूं घणा रोज़ा रखिया? सही सही मां अल्हम्दुलिल्लाह मां 25 रोज़ा रखिया अल्हम्दुलिल्लाह हा हलो अल्हम्दुलिल्लाह ज़बरदस्त गुड मां अल्हम्दुलिल्लाह सभु रोज़ा रखंदो आहियां चाहे किथे बि हुजा रिकॉर्डिंग ते आहे ऐं कुदरती अलाह सां हिकिड़ी हिम्मत बि ॾेई छॾींदो आहे तक़रीबन आउटडोर शूट ते असां जॾहिं रहूं था उते मतिलबु मैदाननि ते जॾहिं बीह रिकॉर्डिंग कयूं था कैमरामैन टाइम ते मानियूं उहे कोन थियूं मिलनि हिन खां बहितर आहे रोज़ो रखी सघिजे टाइम ते मिलंदी आहे पर मानी उन्हनि हर शइ कैमरामैन सुठी खे उन स्टाफ खे वॾी शाबाश आहे जेके रोज़ा था रखनि छो जो आर्टिस्ट आहे उन सीन कयो असांखे वरी वञी छांव में साइड ते वेहण वेही जो रहियो टाइम मिली पर वेंदो आहे। जेको ENG स्टाफ आहे इहे जेके आहिनि इहे कंटिन्यू ते बीठा हूंदा आहिनि ऑन स्पॉट ऐं इहो हूंदो आहे जस्ट कैमरा शिफ्ट करणी हूंदी आहे उहो शिफ्ट करे चवंदा आहिनि अचो सीन कयो मां वियमि मूंखां पोइ अली भाई खां पोइ ॿियो कोई वियो पर हो बीठा हूंदा आहिनि इन्हनि जे लाइ मतिलबु सभिनी खां ॾुखी ॻाल्हि इहा हूंदी आहे ऐं उन्हनि खे घणी घणी ईद मुबारक हुजे जो तव्हां बिल्कुलु। मतिलबु एॾा रोज़ा रखो था सख़्तु उन खां पोइ तव्हांखे इहा ईद नसीब थी थिए ख़ुशि असां हुजो वारे सेट ते त माना उहो मुंहिंजो जेको नौकर हुयो ऐं मुंहिंजी नंढड़ी मूंखे ॿुधाए पई त माना महफ़ूज़ ऐं इहे ईअं जी छोकिरा माना जेॾी महिल वञनि पिया त इहे रोहनि पिया हा सेट हक़ीक़त तां में backup मां वारा पाण खे backup मां वारा तव्हांखे ॿुधायां पखी, न मूंखे कॾहिं नदीम कंहिं वारा। बि सेट ते रोइण न ई आयो पर जॾहिं रिकॉर्डिंग वाइंड अप थिए पई त वाकई मूंखे ॾुख थिए पियो ऐं ख़ासि करे सॼी टीम खे त मिस कयां भई अनवर भाई खे ख़ासि करे छो जो सरबराह सॼी टीम जो अनवर भाई जे लाइ असां इहो चवंदासीं त मतिलबु तमामु नाइस पर्सन ॾाढो प्यारे दिलि जो मालिक बेइंतिहा प्यारे दिलि जो मालिक जंहिंखे जेको अचे पियो चई हलियो पियो वञे उन खां पोइ बि उहो खिलंदो पियो रहे ऐं इहो न त छा चइबो आहे उन ॻाल्हि खे वराए दोहराए करे ऐं तंग करे त हे शइ हीअं कीअं थी वई हे शइ हीअं छो चयो या मूंखे कल्ह हीअं चयो मां अॼु हुनजो हिसाबु वठंदुमि न ॾाढो प्यारो माण्हू ॿियो आहे अनवर जे हवाले सां हिकिड़ी ॻाल्हि मां त ख़ैर अनवर सां ॾाढो कमु कयो आहे उर्दू में बि ऐं बल्कि सिंधीअ में हुन सां गॾु इहो फर्स्ट एक्सपीरियंस आहे पर सिंधी बि न चइजे हिनखे मतिलबु KTN ते हुन सां गॾु मुंहिंजो फर्स्ट एक्सपीरियंस आहे छो त असांजो त करेक्टर जेको हुयो थ्रू आउट माना उर्दू ई ॻाल्हाइणो हो असांखे त अनवर जी मां ॻाल्हि ॿुधायां त अनवर जी हिकिड़ी क्वालिटी ॾाढी भली हुई त हे अगरि तव्हांखे बुक कंदो आहे न हे तव्हां ते ट्रस्ट कंदो आहे तव्हांखे हिकिड़ी दफ़े सम्झाए छॾींदो पोइ तव्हांखे चवंदो त बाबा हे हाणे मां इहो थो चाहियां तव्हां मां हाणे मैदान पियो अथई हाणे तूं ॼाण तुंहिंजो कमु ॼाण इहा बिल्कुलु हा, हक़ीक़त हक़ीक़त इहा ॻाल्हि आहे। माना हिन में जेको आहे न आर्टिस्ट बि सेटिस्फाई हूंदो आहे खुली करे कमु करे सघंदो आहे छो जो स्क्रिप्ट असांखे हूअं बाउंड कयो वेंदो आहे त स्क्रिप्ट ते ई तव्हांखे ॻाल्हाइणो आहे इन खां अलावा न हा ऐं असां जॾहिं सेट ते बीहूं पिया का ॻाल्हि अॻिते पोइते पई थी वञे डायलॉग असां पंहिंजी तरफ़ां बि चई पिया छॾियूं त अगरि सुठो हो त परे खां ई हा। अनवर भाई चए पियो डन सुठो माशाल्लाह सुठो मफ़हूम थियो। साॻियो निकिरणु खपे हा बिल्कुलु ऐं तव्हांजी बि मां ॾाढी शुक्रगुज़ार आहियां छो जो अली भाई सां ख़ासि करे मां हाणे सभिनी खे ॿुधायां थी काफ़ी सारा सीन थिया जंहिंमें अचानक सां मां थोरो कुझु जज़्बाती थी हथु खणी पई वञा छो जो पहिरियां मां हथु न पई खणां अनवर भाईअ मूंखे मजबूर कयो त हणेसि चपाटूं हणेसि त पोइ मां अली भाई खे चयमि अली भाई थोरी सवाई न चपाट लॻी वञे त अनवर खे मां चऊं था अनवर खे चऊं था अनवर हिकिड़ो ॿियो ड्रामो लिखा जंहिंमें तव्हां मारींदो ज़ालिम मुड़ुस ॾेखारिजे अनवर तव्हां सादिया खे कुटींदो सादिया खे कुटींदुमि मां न मां सही आहे। कैरेक्टर ई न कंदमि हा असां सोनी रखंदासीं असां तव्हांखे स्टोरी बि ॿुधाईंदा न न पर इहो आहे त अली भाई तमामु घणो कोऑपरेट कयो हर ॻाल्हि में ऐं आर्टिस्ट उहो जेको अॻियां माना सपोर्ट करे
ऐं अली भाई मूंखे हर ॻाल्हि में सपोर्ट कई, ईअं न त चिड़ी वञे या का ॻाल्हि अहिड़ी, माना ॾाढो इंजॉय कयोसीं ऐं सुठो लॻो, सभिनी सां परफॉर्म करण में ॾाढो सुठो लॻो। अली भाई सां त मुंहिंजो फर्स्ट परफॉर्म हुयो, हा फर्स्ट टाइम पहिरियों प्रोजेक्ट हुयो जंहिंमें गॾु हुयासीं ऐं फर्स्ट में ई मूंखे ॾाढी सुठी अली भाई जी नेचर प्रोजेक्ट बि पहिरियों, पेयर में बि पहिरियों हा हिन ऐं खां नेचर बि कयो तमामु माशाल्लाह अली भाई जी सुठी आहे ऐं मूंखे Thank ॾाढो you. सुठो लॻो। ऐं इहा ई ॻाल्हियूं आहिनि जेके माना माण्हू खे यादि रहंदियूं आहिनि ऐं एतिरो ईद खां पोइ हेॾो वक़्तु प्रोजेक्ट थियो खे आहे। कामयाब करण में भी ये शयूं हूंदियूं आहिनि त तव्हांजी टीम सुठी आहे, फ्रेंडली कम थिए थो पियो त इहा सुठी रहंदी आहे। बिल्कुलु बिल्कुलु हाणे हिकिड़े माण्हू खे हरू भरू तारीफ़ कराइणी आहे, पंहिंजी एॾी त कई आहे, हुन तारीफ़ हाणे अञा वरी वधीक मां छा इहा कयूं? इहा ॻाल्हि बि ॿुधायां ईद ईद ॾियारे ते न सॉरी, मां हिकिड़ी ॻाल्हि मूंखे वरी यादि अची वई, अली भाई जो दाहूं थो करे त मां सादिया मूंखे कुटिया भाभीअ बि त मूंखे इजाज़त ॾिनी हुई हिकु दफ़ो, हो पंहिंजी बि बायूं लाहींदी हूंदी हुनजो वस कोन थो सीन हुनजो में कॾहिं अली चयो भाई हूंदो। जी बांह मरोड़ी मां, भाभीअ चयो ॿीहर कजाए, सादिया मुंहिंजी तरफ़ां बि मरोड़, पोइ त मां शी थी वियमि, अली भाई त कुझु ई कोन पियो, हा भई पोइ मां चयमि अली भाई हिकु दफ़ो ॿीहर थी वञे बांह हा मरोड़। शरीफ़ माण्हू पंहिंजे ज़ाल खां डरजंदो आहे न, भले केॾो बि कंदार हुजे। न भाभी नेचर खां असांजो वाक़िफ़ आहियूं माशाल्लाह, तमामु सुठी नेचर जी। ऐं इहो तव्हां न चओ त ज़ाल खां डिॼंदा, भाभी अहिड़ी नेचर जी न जो तव्हां डिॼो। हा चइबो आहे, ईअं चइबो हा, आहे। इन करे त गुंडा हायर थी करे। तव्हां हिन छोकिरे जी नेकी कयो था, पर इहो सॼो माहौल जो ऐं पंहिंजे ख़ानदान जो ऐं बुनियाद जो असरु हूंदो आहे। बिल्कुलु बेशक। जीअं त हिननि जे वालिद साहिब खे मूं ॾिठो, भाऊ पढ़ियो लिखियो पर तमामु सुठो सुलझियल इंसानु, वालदा बि भली, सॼो माहौल हिननि जो पढ़ियो लिखियो आहे ऐं उथणी वेहणी तौरु तरीक़ो तमामु घणी सुठी, इख़लाक़नि तमामु भला आहिनि, वधीक अलाह आहे। बिल्कुलु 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 ईअं त नेठि इंसान कावड़ बि ईंदी हूंदी, कंहिंसां तिखो बि ॻाल्हाइबो हूंदो, उहो त पर उहो न, तमामु सुठी पढ़ी लिखी। अम्मी अगरि तव्हांखे मासूम मोहब्बत में कोई करेक्टर ॾिनो वञे हा त तव्हां कहिड़ो कयो आहे? हा मां मास्तर जो किरदारु कयां। हा अम्मी मास्तर जो किरदारु हुयो ई न, मासूम मास्तर मोहब्बत हुयो ई में मां न। सिलेक्ट कयो, जेके बि किरदार तव्हां ॾिठा उन्हनि मां अगरि तव्हांखे मिलिया तव्हां कहिड़ो कयो आहे? कहिड़ो कयां? हा इनो ई कोन पिया हाणे छा जे लाइ ॻाल्हियूं कयूं। न ईअं ई पुछो न, पार्ट तव्हांजे 2 था कैरेक्टर त कयो, सभु अम्मी ख़बर हाणे आहे न। पार्ट 2 था कयो, उन मां तव्हां कहिड़ो कैरेक्टर चूज़ कंदो? हुजे हा को मुंहिंजे उमिरि जहिड़ो न, बस पोइ हना त हना बि बि हुयो। पोइ त हना बि हुयो। हना बि हुयो। न उहा असांजी उस्ताद आहे ऐं हुन तमामु सुठो बहितरीनु कयो, जेको मूंखे बि ॾिसंदे ख़ुशी थी। शायदि मां अहिड़ो अदी मुमताज़ जहिड़ो लव न यू, करे तव्हांखे सघां। ॾाढो मिस था कयूं। तव्हां ईअं बसि हाणे ज़ाहिरी ॻाल्हि आहे, ईद जो ॾींहुं आहे त तव्हां पंहिंजे घर ई गुज़ारींदव, पंहिंजे ॿारनि सां गुज़ारींदव। असां बि साईं अॼु कराची में ईद गुज़ारियूं था पिया, तंहिंजे करे ऑफिस में वेठा आहियूं। तव्हां भॼी वियो हैदराबाद, मिस यू आपा, लव यू। मां PTV ते कदम रखियो त आपा रोशनता साहिबा हुई, शहज़ादी साहिबा, ऐं उन खां पोइ हीअ अदी हुई मुमताज़ कंवल, ॿियूं भेनर हुयूं। इन्हनि खां असां सिखियासीं। तव्हां दौर में सकीना समो हूंदी, हा सकीना समो हुई, रिहाना अख्तर, रिहाना अख्तर न, रिहाना अख्तर मूं सां गॾु आई, पहिरियों गॾु ई ॾींहुं आई हो आहे। असांजो ॿिन्ही जो। सही पोइ सही। जेको हिकु वॾियूं लाइनियूं हुयूं मूंखे ॾिनो अकबर मां जो किरदारु, उहो हुनखे पिया ॾियनि रिहाना खे, अच्छा पर हुनजो ॻाल्हाइण फैंसी हो ऐं हूअ ईअं ठहियल हुई जीअं हीअं गुॾी चइबी आहे, सही। ईअं गुॾी ठहियल हुई। ऐं पंहिंजे सिंधीअ में चवंदा आहियूं न, पाणी पीए त निड़ीअ मां ॾेखारिजे, अहिड़ी सुहिणी हुनजो हुस्न हो, सुभान अल्लाह। पर हुनजो ॻाल्हाइण फैंसी हो, रेडियो ते कमु बि कंदी हुई। पोइ हिकिड़ो लफ़्ज़ ॾिनऊंसि त अदी मासीअ मूंखे ॾिनो, हुननि चयो इहे नए लेखे आई आहे, भाउ गुज़ारे वियो, मां इहो मुंहिंजो फना, मां इहा दुनिया ई ॾिसी भली टीचर हुयमि पर वाइड़ी थी वियमि त इहे छा आहे, असां घर जेका TV ॾिसंदा आहियूं हीअं हूंदी आहे। फैशन उहे हुया जो असां विहांव ते ईअं कंदा हुआसीं, ओहो ईअं वेठियूं हुयूं त चओ त बसि ताड़ी हण त उॾामी वञनि। वाह। पोइ उते ॾिसी करे इहो माहौल, मां पंहिंजे गणतुनि में हुयमि, इन में मां हाणे चई ॿुधायां न खर त वञा, पर मूंखे छा ॾींदा हिननि जे आॾो। चई ॿुधायोमांसि खणी तकड़ में बेदिल साहिबु, बेदिल मसरूर साहिबु, मुंहिंजो अदी मासीअ दारू दवा बि करायो आहे न, त उहो बहराड़ीअ जो हुयो न किरदारु। बेदिल साहिब खे मुंहिंजा अखर वणिया, सही। चई हेॾ कर दे स्क्रिप्ट हीअं घुरियईं, अचो न वणियसि ॻाल्हि, ठहे भला ॾिठुमि त सही हिननि खे अखियुनि सां, हाणे वञा। थोरी देरि गुज़री त शमशेर हैदरी साहिबु आयो, हीअं मथे ते हथु रखी चई असांजे किकीअ छा हाल आहे, चई A1। मां चयो टोक था कनि पिया हाणे हिननि जे आॾो मां A1 त पोइ त वॾी ॻाल्हि आहे। जंहिं महिल उथी हलियासीं
स्क्रिप्ट ॾिनई उन ते लिखियलु हुयो 3 ॾींहं रिहर्सल 3 ॾींहं रिकॉर्डिंग। अकबर मां जो किरदारु पोइ फेसबुक जो साहिबु चयो चई रिहर्सल कर त मैडम रोशन अता पहिरियों मूंखे रिहर्सल कराई ऐं उहा उस्ताद बि ऐं खणी मां ईअं चवां त फन जे दुनिया में जेके अम्मा सॾिबो आहे उहा अम्मा आपा रोशन अता ॾाढी शफ़ीक ॾाढी सुठी जी मिलनसार मां औरत। हेॾे ई अचण वारो मां चयुमि तव्हां सिंगिंग खां अलावा कॾहिं को ड्रामो ॾिसी को फिल्म ॾिसी करे शौक़ु थियो त एक्टिंग जी तरफ़ अचां? न अॼुकल्ह ई मूंखे घर में चवंदा आहिनि एक्टिंग घणी करी थी हैं? न तुम्हें शौक़ु न थियो? हालत आहे इहा। न शौक़ु न आहे एक्टिंग जो। न कॾहिं पंहिंजे गाने में ई पाण मॉडलिंग करण हाँ जो? ईअं त बचपन जूं अहिड़ियूं मेमोरीज़ आहिनि ऐं जीअं पंहिंजो घर में कोई फंक्शन वग़ैरह थींदो त टैबलो पेश करे छॾियो उन में एक्टिंग वग़ैरह ईअं त अगरि माना हाणे को ऑफर अचे तव्हांखे की ड्रामे ऑफर जी? घुराइजे त उहो त पोइ सोचणो पवंदो। न माना सोचियो let's न नी suppose हाणे ॿुधाए छॾियो तव्हां वटि ऑफर बीची आहे। भई हाणे अगर अनवर चए तव्हांखे भई नेक्स्ट रमज़ान में जेको असां कंदासीं स्पेशल हुन में भई मां तव्हांखे कास्ट न कंदुमि मूंखे चवंदा त ड्रामे जी ओएसटी ॻाए त मां ॻाए छॾींदसि। बस हे बस असां एक्टिंग जी ॻाल्हि था कयूं था OST न में मूंखे छो था वञूं? एक्टिंग जो शौक़ु ई न आहे न। अच्छा एक्टिंग जो शौक़ु ॻाल्हि ई उहा न आहे। पोइ भला हाणे उहो चवंदा आहिनि न जंहिंजो कमु आहे उनखे अच्छा घर में रीज़न छा आहे जो तव्हांखे चवंदा त एक्टिंग घणी थी करे? उहो चए त मां घणा ॾिसंदी आहियां न कुझु सीरियल्स वग़ैरह माना कूड़ थी ॻाल्हाए ड्रामा वधीक ॾिसंदी माना कूड़ अच्छा इहो अदा हॉस्टल इहो हिन खां पुछोसि त सही त छोकर ज़ात जी केरु आहे रहंदी किथे आहे? मां त नई ॾिठी आहे न नहीं किथे आहे? मां त नई ॾिठी आहे। पुराणी हे यको खां असां ॾिसूंसि था मां ओ नंढी यानी ओ नंढी तॾहिं काथे ॾिसां ॿाहिरि न निकिरी हूअं त मां बि कंदासीं। एतिरी छोकिरी आहियां त इनखे ॾिसंदी आई आहियां। अम्मा थी सघे मूंखे वॾा आहिनि उन्हनि अम्मा नंढे हूंदे खां ॾिठो हुजे। अम्मा तव्हां बि हर रूप थियूं मटायो पियूं अलाए छा छा क्रीमियूं लॻियूं पियूं आहिनि माण्हू ई मट थी थो वञे मां छा कयां। ईद वारे ॾींहं ते त माण्हू बाक़ाइदा तयार थिए हा न। तयारु थियणु खपे। हा पर पहिरियों त मेकअप खां अॻु मुंहुं ॾेखारे हा त मूंखे सम्झ में ॻाल्हि अचे हा। हाणे छा था ॿुधायो निरोधा? बसि उहो ई ख़ुशी जा वाह वाह ये त ज़बरदस्त असांजा ईद जो मौक़ो आहे त ख़ुशी जो कलाम हुजणु खपे। अॻां ॿुधाई त मां तुंहिंजो मुंतज़र आहियां काॾा हो अचे ईद ते मिलण माणे बुहारो दर ते झलियूं बि त अचे त कोटियास थी पिड़े होॾो घिटीअ जे मोड़ में ई बीठो हो त अचे त हिन जी कल लाया सही वरी ईद ई ॾींहुं ईंदा। ओ लैला मजनू बनायो तोड़ी लैला ओ लैला मस्त बनायो छोड़ी लैला लैला मुझे हियाड़ जो यह बाग भी लैला जा ओ
बाग भी लेना जा, बाग भी लेना जा। ओ लैला मजनू बनायो तो लैला, लैला मुझे सीने जो सिंगार, यह बाग भी लेना जा। ओ लैला मुझे सीने जो सिंगार, ये बाग भी लैला, लैला जा। सोनी दुहेरी जोड़ाए तो खड़ियानी लैला, ओ सोनी नथड़ी जोड़ाए तो खड़ियानी लैला। ओ लैला मुझे हियर जोहार, इहे बाग भी लैला जा। ओ से लैला मुझे सीने जो सिंगार, इहे बाग भी लैला जा। लैला मजनू बनायो तोड़ी लैला, लैला मस्त बनायो तोड़ी लैला। लैला मुझे हियर जोहार, इहे बाग भी लैला जा। लैला मुझे सीने जो सिंगार, इहे बाग भी लैला जा। सोनी झांझर जोड़ाए तो खड़ियानी लैला, सोनी झांझर जोड़ाए तो खड़ियानी लैला। लैला मुझे हियर जोहार, इहे बाग भी लैला जा। ओ लैला मुझे हियर जोहार, इहे बाग भी लैला जा। ओ लैला मुझे सीने जो सिंगार, इहे बाग भी लैला जा। ओ लैला मुझे हियर जोहार, इहे बाग भी लैला जा। वाह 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 वाह, जबरदस्त, बाग भी लैला जा। जबरदस्त। अब ये एंड में ड्रम ते थोड़ो हल्को हथ रख, इन करे ये जेको आहे ड्रम, ड्रम तेज थे तो इन लुडड़ तेज तो थी वञे। वाह इहो इहो त पुछो मूंखां कल्चर डे त मूंसां छा हालत हूंदी। जानी वाइदा माना कान्हे कल्चर टोला डे ते हूंदा तसां आहिनि। होस्टिंग न कया न। कल्चर डे ते वेहंदो त मां हिते थोड़ी हूंदमि, पोइ मां किथे हिते हूंदी विच ते बीह कंदमि, हा ख़ुशि आहियो कल्चर डे कीअं था कयो, ईअं कंदमि। ढोल बजाए तो सही, चले जी, वाह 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 वाह, जबरदस्त जबरदस्त। हाँ जी काका जी काका। ओॾे आ रहा कीअं गुज़रियो ईद जो ॾींहुं? उहो माना नॉर्मली कीअं गुज़रंदो आहे? ईद जो हा अरे त असां सां गॾु आहे न पहिरें ॾींहं ते। ईद तो बस उथंदा आहियूं, नमाज़ वमाज़ ते वेंदा आहियूं अबू सां गॾु, उन खां पोइ मोटी ईंदा आहियूं, सभिनि खां ईद मुबारक मिलंदा आहियूं। उहो ई जेको ट्रेडिशन आहे तव्हांजो शीर खोरमो बिरयानी वग़ैरह हूंदी हिन आहे। ईद में त पहिरियां खाई पोइ वञिबो आहे न। न न असां मोटी अची खाईंदा आहियूं। मोटी अची खाइबो मोटी अची खाइबो आहे। सुन्नत आहे त अच्छा। तव्हां जेको रोज़ा रखंदा आहियो न हाँ। त हिन में मर्दनि जे लाइ, छो त अच्छा। मर्द ॿाहिरि वेंदा आहिनि न नमाज़ पढ़ण जे लाइ, त उहे बुखे पेट न वञनि। आपा मुंहिंजी ॻाल्हि खां तसदीक कंदी, जेका उज़ा वारी ईद आहे न अच्छा। उन में चवंदा त जे ॾींहुं तव्हांखे कुर्बानी करणी आहे, हाणे जीअं असां मोस्टली सेकंड डे ते कुर्बानी कंदा आहियूं, ईद जे फर्स्ट डे ते न कंदा आहियूं, त सेकंड डे ते तव्हां जेसि ताईं तव्हांजी कुर्बानी थिए नथी तेसि ताईं पोइ उन महिल मर्द खे घर जे मर्द खे खाइणो न आहे। उन ॾींहुं तव्हांजो रोज़ो हूंदो आहे। अलाए उन ॾींहुं मूंखे मूंखे इहा ॻाल्हि नॉलेज न हुई, न, तव्हां वाकई। ॿुधायो। बाक़ी असांजो ईअं ई माना हलंदो थो अचे, ऐं ॿियो जेको घर वारनि खे ॾिठो आहे कि असां नमाज़ खां पोइ जेको खाली ईंदा पेट छो त असां कंटिन्यू रोज़ा हाँ, रखंदा आहियूं न, ईअं त इहो माना सुन्नत आहे त तव्हां नमाज़ ते ईद जी वञो था पिया त तव्हां खाली पेट न वञो। आपा इहो बराबरि सची ॻाल्हि हा। आहे। ईअं थींदो आहे, साजुर साजुर उथी मुंहुं ऊंधाईअ सां ई हा। असांजे घर वारा सुम्हिया पिया हूंदा आहिनि तंहिं वक़्तु। अमाजन बि ईद ते त पचाईंदियूं, उथाइणु असां खपे। नंढे खां वठी इहो ई ॾिठो तरीक़ो। बिल्कुलु। बाक़ी हज जे ईद ते इहो आहे त निमाज़ पढ़ी मोटंदा, भली असांजे घर जी कुर्बानी थी हुजे न थी हुजे, पर निमाज़ खां पोइ मोटण खां पोइ खाईंदा आहिनि। पोइ हा, खाईंदा। उहो ई माना जे ॾींहुं कुर्बानी करणी आहे माना न, और कुर्बानी पोइ शुरू आहे निमाज़ पढ़ी,
हा त उहो खाइणु जाइज़ आहे। हा सही उहो ई आहे। बस इहो ऑपोजिट आहे असां वटि। ऑपोजिट ना आहे Opposite न, न आहे, मतलब पर जेको इन सां सुन्नत आहे, लेकिन हा। मूंखे बि ख़बर कोन्हे नेक्स्ट सीज़न ते जेको आहे न न ख़बर न हुई ईअं मूंखे। कजां। ठीकु आहे। मूंखे बि ख़बर न हुई, बसि अम्मी चवंदी आहे त साजुर उथी करे पचाए वठो, हा। त उन करे बसि यादि आहे त साजुर उथी पचाइणो आहे। बाक़ी इहा शइ अगरि सुन्नत छो में त आहे त इहा रोज़नि त में पोइ असां त ज़रूरी आहे, बुख ते लाज़मी। रहूं था सम्झी वियो न। मां तव्हांजो त लॉजिक जेका ईद अचे थी पई त उन में हो पाण चवंदा आहिनि त भई तव्हां नमाज़ पढ़ण वञो था पिया त कुझु न कुझु मिठो खाई वञो। अबा सखीअ खां छूम भलो जो तुर्त ॾे जवाब, चएसि निंड ई पूरी न थींदी आहे, छाजे लाइ उथी अध राति जो खाऊं। न पोइ निंड पूरी न थिए सॼी राति जाग। मां अलाए घणा दफ़ा माना इंटीरियर में जॾहिं ॻोठ हूंदा हुआ हिन ईद ते त नमाज़ ॾाढी सवेर थींदी आहे। हा। त हाणे त आदत थी वई आहे, जॾहिं खां माना मीडिया में आया आहियूं त असांजी माना राति जो 2-2 अढाई टी बजे ताईं रिकॉर्डिंग्स हलंदियूं वयूं त हाणे त आदी थी विया आहियूं। उहो माना मां सॼी राति जाॻंदो, सुबुह जो सवेर उथंदो केरु, सॼी राति जाॻंदो। हा त पोइ ॿियनि खे सवाल छो था कयो? न उन महिल, हाणे न, हाणे त 2 कलाकनि जी निंड में वरी उथी करे वेही रहंदा। हा मुंहिंजो हाणे उन महिल थो हले न। कहिड़ो वारो? मुंहिंजो हाणे उन महिल वारो थो हले न। भाऊ करेक्टर काके जो कयो काको आई त न। न दौर आहे न, दौर आहे। हा वापसि मोटी आहे। बस असांखे जेका नॉलेज में हुयो त सही सही सही। ईद जे हवाले सां को मैसेज ॾियणु चाहींदे? ईद जे हवाले सां मां इहो ई ॿुधाईंदुमि कि अगरि जेका एक्टर आहिनि, जेका अचणु था चाहिनि हिन शोबे में, उहो अञा महिनत कनि, स्टडी कनि, पढ़नि ऐं हिनखे एज़ अ कैरियर सम्झनि, शौक़ु वांगुरु न अचनि कि माना बसि ठीकु आहे टिकटॉक ते वीडियो था ठाहियूं, हिते वीडियो ठाहे बसि असां ख़तमु करे छॾींदासीं। अगरि अचो था त पूरे पैशन सां अचो, पूरी महिनत कयो। ऐं ईद जी मुबारकबाद मां सभिनि खे ॾियणु चाहींदुमि जेका बि आहिनि, जेका बि ॾिसनि था प्रोग्राम। ऐं मासूम मोहब्बत तव्हां ॾिठो हूंदो, तव्हांखे पसंदि आयो हूंदो, असांखे दुआ ॾिजो। बसि तव्हां पंहिंजी सिंधीअ खे थोरी पाकोला पीआरियो, कमज़ोर आहे इहा। हा, बसि असल में मुंहिंजी बचपन खां बादाम वारी पीआरियो त ताक़त थिए थोरी। बादाम में ज़ाफ़रान बि आहे। न लाशूरी तौर ते जॾहिं मां ॻाल्हाईंदो आहियां त उर्दू अची वेंदी आहे। न इन करे आपा अलाह ख़ैर कंदो। तव्हां को ईद जे हवाले सां? अब साईं मुंहिंजे तरफ़ां सभिनी खे मुबारकूं आहिनि। अलाह साईं ख़ुशि रखेनि। हिक ॿिए सां दिलियूं साफ़ रखो, मुहबतूं कयो ऐं हिक ॿिए जी इज़त कयो। हिक ॿिए जे लाइ हिकिड़ो एतिराम ऐं इज़त रखो। वेढ़ा कहोल रही विया आहिनि ऐं रत रत खां छिॼी वई आहे। महिरबानी करे गांठा ॻंढियो, पंहिंजे औलाद ते कंट्रोल कयो त हिक ॿिए जी इज़त कनि, न्याणियुनि जी इज़त कयो त जीअं साॻाई रिश्ता, साॻी रत ॻंढियल हुजे। बेशक। ऐं अकेलो हिकिड़ो पखी बि न ठहंदो आहे, जानवर बि अकेलो न ठहंदो आहे। असां त इंसान आहियूं। ईअं जेकॾहिं पंहिंजो पाण में माउ औलाद ॼणे थी, हुनखे उमेद हूंदी आहे त मुंहिंजे हिननि 5 पुटनि मां या 4 धीअनि मां या जेतिरो बि अलाह औलाद ॾिए थो, इहा उमेद हूंदी आहे त मुंहिंजो हिकिड़ो सुधरी पियो, हिकिड़ो मानीअ रसियो त सभिनी जी सार लहंदो। पर मां ॻाल्हि कंदसि त कंहिं कंहिं हंध ते मां ॾिठो में हिकिड़ो बैंक में हुयो भाउ, ॿियो मास्तर हो, टियों वरी रेड़ी हलाईंदो हो। हाणे इहे नसीब आहिनि। जेका बैंक वारे जी ज़ाल हुई उन चयो ॾिसें थी आपा, हे सभु अन्न अटा मुंहिंजे मुड़ुस लहराया थी, खाए गलो कमाए हिकिड़ो, जेकॾहिं न करे ईअं त मुंहिंजा बच्चा सुठे स्कूल में न पढ़नि। मां चयोमांसि अमा जिन जो ॼाओ आहे, ॼणियूं आहे, उन्हनि वॾियूं उमेदां रखियूं आहिनि। इहो हिकिड़ो वञी बैंक ताईं पहुतो आहे, बैंक सॼी हिनजी कोन्हे, पघार थी मिलेसि, नालो आहे। पर हिकिड़ो मानीअ रसियो आहे त ॿियनि भाउनि जी भेनरुनि जी सार लहे थो त उन में छा आहे। पर जे इतां ई हिकिड़ी बोरी अन्न जी खणी तुंहिंजे माउ ॾे मोकिले त ख़ुशि थींदी आहे या रंज थींदी आहे। इहा जेका पंहिंजो दाले में वेठी अथई कुराड़ी, इहे इन जूं उमेदां हुयूं त मुंहिंजो हिकिड़ो बि मानीअ रसंदो त सभु मुंहिंजा तर थी वेंदा। वाह वाह माशाअल्लाह। सो इहा गण कजे, गुड। रत में मांधाणी न विझिजे। नुहर परणिजी अचनि थियूं त उहो इहो सम्झनि त ही ॾेर भाइर आहिनि, ही निणाना भेनर आहिनि। निणानुनि खे घुरिजे त भाॼईअ खे इज़त ॾियनि त हीअ असांजे घर जी इज़त आहे, मान आहे। असां पंहिंजे इज़त खे, गैरत खे ॾिसी हिनखे इज़त ॾियूं। जॾहिं ॿई धुरियूं हिक ॿिए सां मेलाप रखंदा, ॿई धुरियूं दिलियूं साफ़ रखंदा त घर बि सुठा हलंदा, बच्चनि ते बि सुठो असरु पवंदो, नसुल बि सुठो थी हलंदो प्यार मोहबत जो। इन करे छा चइजे, ख़ुदा जो कसम अथव, ईद जे ॾींहं जो कसम अथव, ईद हर कंहिंखे घुरिजे थी त मां ख़ुशि हुजां। हर सेकंड पाण में प्यार मोहबत कयो ऐं बुर्दबारी कयो। सही। बर्दाश्त कयो ऐं बुर्दबारी कयो ऐं हिक ॿिए जी पर पुठ गिलाड कयो। जेको चवणो अथव साम्हूं चओ,
त भई तो हीअं चयो अधी अॻिते हीअं न चवंदी कर मां हीअं चयो ॻाल्हि ख़तमु बाक़ी इहो न त हिन जी ॻाल्हि वरी हुनखे हाणे हुन जी मर्ज़ी 5 अखर ॿिया मिलाए खणी धूड़ियो जो करे त बाहि वारो त माना वो पोइ ॻाल्हि जेका आहे न मल्टीप्लाई थींदी वेंदी आहे। हा न्यापे ॾियण वारो अलाए सुधारे अलाए खारे न्यापे खे सही। तंहिंजे करे पाण में सिधो ॻाल्हायो ऐं तंहिंखां पोइ ॿी ॻाल्हि इहा आहे त बर्दाश्त कयो ऐं बुर्दबारी रखो वाह त रिश्ता क़ाइमु रहनि। ज़बरदस्त जी, मैसेज सादिया। अमां ॾिनो आहे सादिया। मां इहो ई मैसेज ॾींदमि त हे जेको अम्मा चयो कॉपी पेस्ट न हींअर जेको Same to दौर you. हली रहियो आहे ऐं हे वक़्तु जेको हलियो आहे ॾाढो मुश्किल आहे ख़ासि तौर ते पिनण वारा त हूअं ई पिनंदा रोडनि ते जाते काथे तव्हांखे पिनण वारा नज़र ईंदा ख़ासि तौर ते जेके सफ़ेद पोशाक वारा इंसान आहिनि ऐं कंहिंजे अॻियां हथ नथा फैलाए सघनि ऐं हिन महांगाई दौर में हे जेको वक़्तु हले थो त ॿारनि पंहिंजनि बचनि खे तो माण्हू ख़तमु करण लाइ सोचे पंहिंजी ज़िंदगी ख़तमु करण लाइ थो सोचे ख़ासि करे तव्हांजे पाड़े ओड़े में मिटनि माइटनि में अहिड़े जेके बि इंसान तव्हांखे नज़र अचनि था त उन्हनि जो ख़्यालु कयो ऐं ईद जो ॾींहुं आहे बाक़ी ईद जा ॾींहं बि आहिनि उन्हनि ग़रीबनि जी उन्हनि मिसकिननि जी उन्हनि सफ़ेद पोशाक जेके आहिनि इंसान सफ़ेद पोश इंसान उन्हनि जी मदद कयो ऐं ॾेई जतायो न बसि एतिरो मैसेज ॾींदमि ईद वारे ॾींहुं इन्हनि सभिनी रिश्तनि खे इन्हनि सभिनी जेके बि तव्हांजे माहौल में ओड़े पाड़े में माण्हू आहिनि उन्हनि खे यादि कयो वाह ऐं बसि पंहिंजी दुआनि में यादि रखिजो ईद जो ॾींहुं तव्हां सभिनी सां गॾु सुठो गुज़रियो ऐं तव्हां सभिनी सां बि गॾु ॾाढो सुठो गुज़रियो ऐं इनशाला वरी मुलाक़ात थींदी तव्हां सां। वरी खोड़ Full सां stop. ईदा बस अलाए सदाईं चलो हाणे अलाए न। मैसेज पूरो थी वियो जी, आहे निरोधा। मैसेज खे डॉट न हणो। मां छा ॻाल्हायां सभिनि एतिरो बहितरीनु ॻाल्हाए छॾियो आहे उन में ई मैसेज आहे मैसेज करणु ऐं चाहियो ॿी या ॻाल्हि- आपा जी ॻाल्हि खे हा, सेकंड करणु बिल्कुलु, चाहियो बिल्कुलु, सादिया जी बिल्कुलु। ॻाल्हि खे सेकंड करणु बिल्कुलु चाहियो मां उहोई चवंदसि त रिस्पेक्ट ॾियो ऐं उहोई ॻाल्हि त पंहिंजे पाण कुझु सिखणो हुजे त कंहिंखे घटि न सम्झो नंढो हुजे वॾो हुजे सभिनि मां सिखूं था असां ऐं ॿी ॻाल्हि त केठियनि खे हमेशह पंहिंजो घरु सम्झो आहे ऐं असांजी सिंध धरती ऐं पाकिस्तान जो इहो ई मैसेज हूंदो आहे त इते कोई फ़र्क़ु न आहे भेदभाव न आहे असां प्यार जो पैगाम ॾींदा आहियूं त ईद जूं बि मुंहिंजे तरफ़ां ऐं पूरी केटीएन जी टीम खे ऐं जेके बि असांखे ॾिसनि था सभिनि खे ईद जूं लख लख मुबारक। जी नाज़रीन इहे सभिनी जा मैसेज ऐं केटीएन उहो बि आहे जिथे सिंध गॾिजे थी त केॾा बि न वञो असांजी ईद जी ट्रांसमिशन अञा जारी आहे स्टे ट्यून असां हिते ई आहियूं अचूं था थोरी ब्रेक खां पोइ। वाह वाह वेलकम बैक नाज़रीन तव्हां हिकु दफ़ो ॿीहर ईद जो पहिरियों ॾियारो मुबारक हुजे केटीएन जी तरफ़ां असां सभिनी जी तरफ़ां तव्हांखे ईद जो ॾियारो मुबारक हुजे जिन्हनि असांखे हाणे ॾिसणु शुरू कयो आहे उन्हनि खे बि हिकु दफ़ो ॿीहर ईद मुबारक अचो त हलूं था मेरी किचन दादी जी जे तरफ़। किचन में त छा थो ठहे बुख बि ॾाढी लॻी आहे जी मां over to वञा you. मां वञी ॾिसी था पंहिंजी अखियुनि सां हा? वञ, वञ, हा, वञ, ईअं वञ। न त मूंखे पक न थींदी ॾिसां त ठहियो छा आहे किचन में उतां ई खाइण त शुरू कजां मां खावां नथी मां अञा ॾिसण आई आहियां हिते त कुझु ई न आहे चढ़ियो। बस जी हमने शुरुआत की थी टपाल दानेदार चाय से और हमने कहा मीठा अपने नाजरीन के साथ ही बनाएंगे ताकि वो ईद के दिन का स्पेशल मीठा मिस ना करें। तो कुनाफा बनाने के लिए हमें यहाँ पे जो चाहिए है तकरीबन 100 ग्राम हमारे पास सेवइयाँ हैं जिनको हमने मैश कर लिया है पीस लिया है पीसने का मतलब हाथ से तोड़ लिया है और उसके साथ हमारे पास 7 खाने के चमचे मक्खन है और बादाम और पिस्ते हस्बे ज़रूरत चीनी 1 कप आइसिंग शुगर हमारे पास तकरीबन 50 ग्राम यानी कि 4 टेबल स्पून खाने के आइसिंग शुगर जो कि केक्स के लिए आइसिंग के लिए यूज़ होती है वो है और जी उसके साथ हमारे पास पाकोला दूध जिसमें हम बनाएंगे अपना कुनाफा और वो बनेगा पाकोला मिल्क में जो कि चाहिए तकरीबन आपको 500 ग्राम आधा लीटर। ठीक है बनाते हैं ये मैंने मक्खन यहाँ पे ले लिया है
और ये जैसे ही मेल्ट होगा इसमें हम अपनी सेवइयाँ डाल देंगे। सेवइयाँ ऑलरेडी रोस्टेड हैं। सेवइयाँ जो होती हैं नादिया, एक तो भुनी हुई होती हैं और एक भुनी हुई नहीं होती। रेड से कलर की होती है, हाँ। सेम ऐसी होती है। हाँ, तो ये हल्की सी रोस्टेड है, तो इसको हम ज़्यादा नहीं पकाएंगे, बस मक्खन में इसको थोड़ा सा हाय, भून खुशबू। लेंगे। और आपकी रेसिपीज तो वैसी हिट हैं, मुझसे पूछें, मेरे घर वालों से पूछें, बहुत सारे रमजान शुक्रिया। में मैंने उनको बना बना के खिलाई हैं। वाह भाई, ये तो सुन के मेरा जो आपने ना खून बढ़ा दिया है कि वाह भाई मेरी रेसिपीज ट्राई की हैं, मुझे बहुत सुन के खुशी हुई। और अमूमन लोग दूसरे भी ट्राई करते हैं, वो भी हमें बताते हैं, या फैन फॉलोइंग के हिसाब से लोग कॉल करते हैं तो वो यही बताते हैं कि असां ये ठाही से ॾाढो मज़ो आयो, जेकी भी माशाअल्लाह। डिश ठाहियूं था उनमें ॾाढो टेस्ट आहे, मसाला जेके तव्हां विझो था, मसाला जेके बि विझंदा आहियो, जी वो मतिलबु हिकिड़ा घरेलू मसालनि जे हिसाब सां का बि जी। डिश ठाहिण कंहिंजे लाइ बि मुश्किल न आहे। पैकेट जे हिसाब सां घरेलू मसालनि मां डिश ठाहिण बि हिकिड़ो मतिलबु हिम्मत थी खपे बाक़ाइदा। बिल्कुल बिल्कुल, बहुत अली भाई, आर्ट अली भाई, जी जी हाय हाय हाय, छा त खुशबू आहे। अच्छा जी। मुंह ताईं देखिए जेसि ताईं पहुंचे अली भाई, फिक्र नहीं करें, तैयार हो जाएगी तो आपको भी सर्व करेंगे, फिक्र Good. नहीं करेंगे। आपको जरा थोड़ा सा जला रही ये हैं कि क्या- देख लें। नहीं, मैं क्या वही कह रहा हूँ है? ना, मतलब ये आपके करीब खड़ी हुई, कहीं वही ना खत्म कर लेना। ये फ्रिज में जाएगा, मैं नहीं जा सकती। नहीं नहीं, ये शेफ महरीन का इंसाफ है, मैं जो भी बनाती हूँ पूरी टीम को मिलता है, ये तो Good. मेरा इंसाफ है भाई। अच्छा, यहाँ पे ये आइसिंग शुगर है, सेवइयों को थोड़ा सा फ्लेवर देंगे। तकरीबन हम 5 खाने के चमचे डालेंगे, 4 5, और अगर आप ज़्यादा मीठा खाने वाले हैं तो एक और डाल दीजिए। सही। इसको हल्का आइसिंग शुगर तो सा, आराम से मिल जाती है बाहर। जी जी मिल जाती है। और अगर आइसिंग शुगर, ये मिक्स जल्दी हो जाएगी इसमें। मैं ये बात करूँ, अगर कोई प्रोग्राम जैसे अभी गांव में देख रहे हैं, वहाँ हाँ। आइसिंग शुगर ना मिले तो नहीं क्या है करें? तो आप अपनी जो आपकी नॉर्मल चीनी है ना, इसको अच्छी तरह पीसेंगे, ये सेम ऐसे ही हो जाएगी। सही। ठीक है, इसको जो कैस्टर शुगर होती है हमारी, इसको आप मशीन में पीस लें तो ये आपकी आइसिंग शुगर तो नहीं, मशीन में पीस जो हाँ। डंडे में न वरी थूम चो तो थूम के विधि। थोड़ी बारीक हो जाएगी। लेकिन आइसिंग शुगर जो होती है, आप इससे जो है केक्स वेक्स की आइसिंग नहीं कर सकते, इसलिए इसको आइसिंग शुगर कहते हैं, क्योंकि इसमें डेकोरेशन करने में आसानी होती है। जो नॉर्मल चीनी होती है वो आपके फ्लेवर मीठा के लिए आपको यूज़ की जाती है। सही। दानेदार की चाय मैंने पी, लेकिन मुझे एक और कप चाहिए। बिल्कुल आइसिंग बिल्कुल शुगर बनाएंगे गार्निशिंग के लिए ज्यादा यूज होती है ना बाजी, जी गार्निशिंग के लिए। जी। आइसिंग शुगर बेसिकली जब आप केक्स की जो लेयर होती है चॉकलेट की या उसकी, उसमें आप यूज़ करते हैं, जो आपके केक को थिक करती है। ठीक है, और वैसे भी यूज़ होती है। अब यहाँ पे मेरे ये तकरीबन ये हो गए, मैं इसको थोड़ा सा ठंडा करूँगी, रेस्ट बस दूंगी। इतना सा भूनना था, हल्का सा। बिल्कुल, क्योंकि ये ऑलरेडी रोस्टेड है, मैं ज़्यादा करूँगी तो ये जल जाएंगी, कलर चेंज हो जाएगा। कलर चेंज हो जाएगा। इसके सही। साथ साथ मैं बता देती हूँ कि हम इसको करेंगे क्या। ये हमारी डिश है जिसमें हमने इसको एक लेयर हम इसकी लगाएंगे, लेयर हिकड़ी जैसे लेयर। हाँ। तह होती है ना बिरयानी में तह, तो हम इसकी एक अपनी तह लगाएंगे और इसको अच्छे से दबाएंगे। केक तो ठहे लगे तो ओके। हाणे हिकु मां सॼा रोज़ा माशाल्लाह रखिया आहिनि। ॿुधायमि मां अली भाई खे मां 25 रोज़ा रखिया आहिनि। उन खां पोइ अहिड़ियूं अहिड़ियूं रेसिपी सुबुह साॼो ठाहींदो त मां त ज़बरदस्त रेसिपी ठहे। ऐं मतिलबु इहो आहे त हर कंहिंजो तरीक़ो पंहिंजो हूंदो आहे, ऐं हीअ जेकी ॾिसी करे मां घर ठाहींदमि, इन खां पोइ शायदि मूंखे घर वारा छा चइबो आहे वधीक मुबारक अच्छा हुजनि। जी, ले लेते हैं जी पाकोला मिल्क, वाओ, जो कि है बहुत ही मज़ेदार, ज़बरदस्त। और इसकी पैकिंग देखें बहुत ही खूबसूरत। ये प्योर नेचुरल पाकोला मिल्क है। जी, सही। ये सवैयाँ तकरीबन भी हम हमने ले बैक लेंगे। कॉलर की ली है ना। सवैयाँ बैक कॉलर की हैं। जी, सेवइयाँ हमारी बेक पॉलर की हैं, और पाकोला मिल्क हम बनाएंगे कपाल इससे। दानेदार हम पी चुके हैं। टपाल दानेदार मुझे दोबारा पी ली है। हाय हाय हाय। देखें, जिस तरह गपशप चलती रहती है उस तरह चाय भी चलती रहती है। हम ये कर लें तो फिर हम आपको एक कप और चाय पिलाएंगे, और हमारे पास जो हमारे साथ जो नए गेस्ट हैं उनको भी पिलाएंगे चाय। जबरदस्त। आपका क्या फेवरेट है? ईद पे क्या बनाती हैं घर में? शीरखोरमा, शीरखोरमा। मुझे फेवरेट हो ना हो, हम्म, लेकिन भाई की सबकी फरमाइश ये होती है कि
मतलब घर में हम आए और हमें शीर खुरमा चाहिए, बिल्कुल उनको सबसे पहले रेडी यही होता है। उसके बाद ये होता है कि बड़ी ईद पे तो चले वो कुकिंग हो जाती है बहुत लंबी, लेकिन इस हाँ। ईद पे पराठे, शामी कबाब हाँ और शीर खुरमा। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। आप ये हमारी जो डिशेस हैं ये सदियों से चली आ रही हैं, और शीर खोरमा वाकई ईद वाले दिन अगर ना हो घर में तो लगता ही नहीं है, क्योंकि सबसे पहले जो चीज़ मांगी जाती है नमाज के बाद आपके घर में, वो कहते हैं भाई शीर खोरमा कहाँ है, बिल्कुल। शीर खोरमा बनाएं। अच्छा, और इसके उसमें साथ भी ट्रिक होती है शीर खुरमे की भी, हर कोई वो नहीं बना सकता। हर कोई जैसे मैं नहीं बहुत बना अच्छा सकता। बनाती हूँ, अरे सदके वाह। में अपने आप से 3 बार जाऊं वरना मेरी नजर नहीं लग जाएगी मुझे। हे बाबा पहले बना के खिलाओ फिर सोचेंगे कि नजर लगती है या हाँ नहीं। बिल्कुल, ये मैं एग्री कर रही हूँ, क्योंकि अब ये बहुत ज्यादा पहले तारीफ हो नादिया रही है बनाए तो- खिलाओ, तुम हर देखिए बात मेरे में खाने तो आपने एक तो तुमने देखे मेहरीन हैं बाजी पे ये भी रमजान बोल दिया कि में। मैंने अब सारी नादिया से हमने रेसिपीज बनवानी है, फिर आप आ जाइए ईद के दूसरे दिन। आप आए हमारे घर तशरीफ लाएं, हम आपको खाने खिलाएं। हम आ आपके घर तशरीफ नहीं ला सकते, KTN पे आप आए और मैं हमें आ बना के जाऊंगी खिलाएं। एक दिन, मतलब मैं महरीन के साथ खड़े होके हाँ हाँ यहाँ पे कुकिंग करूंगी, मैं और महरीन बैठ के खाएंगी, बिल्कुल। ताकि महरीन को पता चले कि उनके खानों का टेस्ट जब कोई और बनाता है तो वो कैसा लगता है। अरे बहुत शुक्रिया आपकी जिस दिन आओ मुझे फोन करके आना, मैं भी आ जाऊंगा। अरे है एक अनार 100 बीमार है, ला मैं कहाँ जाऊं। अच्छा मासूम सी जी बच्ची। नादिया, हम डाल रहे हैं इसमें चीनी, मैंने इलायची डाली है, सही, कितनी इलायची डाली? 3 इलायचियाँ डाली हैं। दूध आपके कितना था? दूध हमारे पास तकरीबन 1 लीटर है। उसके साथ मैंने ये कुछ इलायचियाँ ली हैं, उसमें से 3 डाली, इसमें से हमने इसको तोड़ लिया है और इसको खुशबू के लिए डाल दिया। अब सही। इसको हम बॉईल आने तक पकाएंगे। ठीक ठीक है, जैसे ही ये गर्म हो जाएगा, इसमें जो सीक्रेट इंग्रेडिएंट है वो हम ऐड करेंगे। नादिया आप Secret? इसको चलाएंगी, हाँ जी, ठीक है, ताकि ये बाहर नहीं आए। आप उसको वहां चलाएं तो हम प्रोग्राम को थोड़ा सा आगे बढ़ाएं। बिल्कुल बिल्कुल अगर इजाजत हो तो। बिल्कुल आप चलाते अरे रहें। आप तो खानों में ही लग गए। सिर्फ आप हमारी रेसिपी कंप्लीट होने दे, वरना फिर मुझे बहुत दुख होगा। अच्छा, नहीं, रेसिपी- पाकोला मिल्क जो हमने अभी डाला है उसमें हम थोड़ा सा कॉर्नफ्लावर, तकरीबन 3 से 4 टेबलस्पून कॉर्नफ्लावर इसमें ऐड करेंगे, ताकि ये हो जाए थिक। बस फिर इसके बाद हम इसको इसमें एक और इसकी तह लगाएंगे, ये थिक हो जाएगा। उसके बाद हम दोबारा इसकी सेवइयों की तह लगाएंगे और हमारा मीठा तैयार है जी। ओवर टू यू अली। अब हाणे नादिया तू उते ही रहो किचन में, मां तुझी जगह भी संभाले वती आ, मां विच ते अची बीह रहियो आहियां। जाओ भैया ठीक जाओ, आहे न? जीते रहो। जी नाज़रीन, ये जो पहिरियों ॾियारो आहे ऐं असां ॾाढो इंजॉय करे रहिया आहियूं। मेहरीन भाजी बहितरीन क़िस्म जो मिठो पचाए रही आहे, जंहिंसां हाणे नादिया बि उथी वई, हाणे सुकून सां मां राजा इंदर वांगुरु इहो शो होस्ट कंदुसि। जीअं त तव्हांखे ख़बर आहे नाज़रीन, असांजी ईद जी हिन ट्रांसमिशन में असां तावन कयो आहे यू फोन, टपाल दानेदार, शफ़क़ कुकिंग ऑयल, बेक पार्लर, पाकोला फ्लेवर्ड मिल्क, लाजवाब फूड्स, रूह अफ़ज़ा, टैंग ऐं नसीम मसाले। नाज़रीन, असां सां अॼु ईद जी जेका स्पेशल ड्रामा सीरियल हुई कॉमेडी मासूम मोहब्बतें जी टीम पहिरें ॾींहुं तव्हां सां गॾु आहे। मां बि आहियां, नादिया होॾां किचन में बीठी आहे। पहिरियां जेके महिमान हुया उन्हनि खे इजाज़त वरितीसीं, हाणे असां वटि ॿिया महिमान आया आहिनि। अचो त मां तव्हांजो तारुफ़ था करायूं। सभिनि खां पहिरियां असांजा मोस्ट सीनियर, मुंहिंजा सीनियर, पर उमिरि त न वञो, साईं जन मुंहिंजा ॾाढा सुठा दोस्त बि आहिनि, वॾा भाउ बि आहिनि। उन्हनि माना जॾहिं बि सेट ते हूंदा आहिनि त का सुठी ॻाल्हि ॿुधाईंदा आहिनि, तॾहिं सां हीअं न हीअं कर, वधीक सुठो लॻंदे। त माना सीनियर सेखारींदड़ उस्ताद चओ, दोस्त चओ, वॾो भाउ चओ, जेको बि तव्हां चओ, ड्रामे जो चांद मामू। साईं चांद मामू सही आहे? बिल्कुलु सही आहे, चांद मामू चई या वरी चओ न मामू नहीं बोलो ना, ईद जो ॾींहुं चई सघो था। ईअं चई सघूं था। हाँ सर, अकरम शेख साहब, अस्सलाम वालेकुम। ईद मुबारक। तव्हांखे बि लख लख ईद जूं मुबारकूं। अॼु ईद जो ॾींहुं आहे, ऐं जेके असांखे ॾेह पर ॾेह में असांखे ॾिसनि था, ई प्रोग्राम ॾिसनि था ईद जो, उन्हनि सभिनी खे ईद जूं लख लख वाधायूं हुजनि। ऐं अॼु ख़ुशी जो ॾींहुं आहे। जेके बि असांखां दोस्त नाराज़ आहिनि, असांखे जेको आहे सो माफ़ु करे छॾनि महिरबानी करे, ऐं असां बि उन्हनि खे माफ़ु कयोसीं ईद ॾींहुं। ऐं जेके माफ़ न कनि ॿ मानियूं वधीक खाई न छॾनि। मानी वधीक न खाओ, तव्हांजो बदहाज़म थी पवंदो, पर माफ़ी करे छॾ, सुठी ॻाल्हि। वाह वाह, चलो साईं, उन सां गॾु आहे हिन ड्रामे जी माना हुन छा चइजे, माना शरारती कुकड़ी जो सभिनी खे तंग करण जे पिया हूंदी, सम्झी था विया हूंदव तव्हां? हा बिल्कुलु, उहा सोनिया आसिफ।
जी वालेकुम अस्सलाम, ईद मुबारक। मैं ठीक ठाक, आप कैसे हैं? कैसी हैं आप? ठीक ठाक है। अल्हम्दुलिल्लाह। इतना तंग किया है सबको, इतना तंग किया है स्क्रिप्ट के हिसाब से। लेकिन असल में तो मैंने नहीं, लेकिन असल मैंने तो बाद बहुत में sweet सबकी है हेल्प भी नेचर तो की। की है ना, हेल्प भी तो की थी ना मैंने, वो क्यों भूल गए आप? हेल्प तो एंड में जाके ना, शुरू में जितना तंग किया है बहुत तंग किया था। चले माजरत उसके मतलब लिए। असल में तो ऐसी नहीं हो ना। नहीं, मैं थोड़ी ऐसी हूँ। ऐसी हो हो भाई, फिर इनकी फैमिली वाले तो भाई बस क्या कहें। और नहीं, सुनाओ, वैसे ईद कैसी शरारती हूँ, ये नहीं कि जैसे भाई, वहाँ पे भी देखिए मैं blackmailing हो रही शरारती थी, थी। तंग करना चल रहा था। नहीं, ये ऐसी नहीं हूँ, ब्लैकमेलिंग नहीं करती मैं। अच्छा हाँ, चल, ईद कैसी चल रही है? अल्हम्दुलिल्लाह बहुत अच्छी। और सब नाज़रीन को मेरी तरफ से बहुत बहुत ईद मुबारक। अल्लाह ताला सबको खुश रखे और ऐसी बहुत सारी खुशियाँ ईद वाली जो है वो देखते नसीब करे। आपकी ईद कैसी चल रही है? ईद जबरदस्त आप लोगों के साथ। वैसे तो अमूमन हम गांव चले जाते हैं, पर बस आज केटीएन ने यहाँ रोक लिया तो हम गांव भी नहीं जा सके। अब आज का ट्रांसमिशन करके कल अब भी वो फैमिली भी तो है ना जो स्क्रीन के उस पार है, उसके लिए भी तो आपको यहाँ रहना जरूरी था ना। बिल्कुल, तो बस उसके लिए भी यहाँ रहना है। बिल्कुल जी, और हमारे साथ हैं सागर अली नारे जो। जी भाईजान, ये भी आपने ने देखा होगा, हमारी मासूम मोहब्बतें में फॉरेन रिटर्न का कैरेक्टर किया था और बड़ा मजेदार किस्म का कैरेक्टर था। अब असल में पूछते हैं कि भाईजान कैसे हैं? भाईजान ईद मुबारक। खैर मुबारक, आपको भी ईद मुबारक हो। जी आयो तव्हां त सिंधी ॻाल्हायो, हेॾे त उर्दू ॻाल्हायोसीं। बिल्कुल ॻाल्हाईंदासीं, पर जीअं तव्हां ॻाल्हाईंदो असां हूअं ॻाल्हाईंदासीं। बिल्कुल। कीअं आहियो? ठीकु आहियो? मज़े में आहियो? ख़ुशि आहियो? दुआऊं बिल्कुल। तव्हां ॿुधायो? मां बिल्कुल ठीकु ठाक। तव्हांखे ईद मुबारक। तव्हां ईद ॾियो मुबारक। सभिनीनि खे बि ईद मुबारक असांजी तरफ़ां। वाह वाह। ऐं शो में जीअं त असां सां पहिरियां निरोधा हुई, ईअं ई असां सां हींअर बि हिकिड़ो सिंगर आहे, मुंहिंजो नाले भाई आहे, ॾाढो सुठो आवाज़ु अथसि। ऐं ख़ुशीअ जे मौक़े ते आवाज़ सुठो या मौसीकी न हुजे त मज़ो ई न ईंदो आहे। अली रज़ा, अस्सलाम वालेकुम। कैसे हैं भाई? ठीक ठाक है? कैसे हैं खैरियत से हैं? आप? अच्छा, आपको भी मुझे आपका नाम लेते हुए बड़ी खुशी हो रही है। हम नाम बैठे हैं साथ, अली रज़ा और अली रज़ा सामने। सही। तो ईद के मौके पे केटीएन ने मुझे बुलाया। अच्छा, केटीएन के लिए मैं हमेशा एक जुमला कहता हूँ कि केटीएन मेरे लिए बिल्कुल मेरी फैमिली है। तो मुझे कोई 7-8 साल की मेरी बॉन्डिंग हो गई है इनसे। सही। तो ईद मैं जब भी मनाता हूँ उनके साथ तो लगता है जैसे घर में मना रहा हूँ। सही। तो आज मुझे लग रहा है मेरे घर वाले बैठे हैं सब साथ। बिल्कुल। आप सबको ईद मुबारक। खैर मुबारक, खैर मुबारक, खैर मुबारक, खैर मुबारक। अली स्क्वायर बन गया। अली माशाल्लाह, रज़ा। माशाल्लाह। अली रज़ा स्क्वायर। मैं भी ये भाई को यही बता रहा था कि मोहम्मद अली या आसिम रज़ा, मतलब अली आगे हो या पीछे हो, रज़ा आगे हो या पीछे हो, अली रज़ा जो नाम है ना, ये बहुत यूनिक है, साथ बहुत कम सुनने में आता है। तो मैं भी इसलिए बड़ा हैरान होता हूँ, अच्छा अली रज़ा, माशाल्लाह, नाम ही ऐसा अली रज़ा। बिल्कुल माशाल्लाह, माशाल्लाह। अली की रज़ा हैं आप तो, माशाल्लाह। जज़ाकल्लाह। जी यकादा। नादिया भले होते मेहनत करे सड़े, असां हिते प्रोग्राम अॻिते हलाईंदासीं। मां सड़ा नथी, मां तव्हांजी पेट पूजा जो इंतजाम थी कयां। ज़ालिम ज़माना। अली भाई जो ओ वापस सुगरा थी थिया जा। अली भाई छा ॿुधाईंदो? अली भाई क्या सुनाएंगे आप? अकरम भाई ने पहले गाना सुनाएंगे, कचेरी फिर मैं आज एक बस ट्रैक गाऊंगा हम तमाम आर्टिस्टों के लिए, फनकारों के लिए। वाह वाह। और ये ट्रैक ओरिजिनली गाया है असरार शाह, हमारे बड़े अच्छे फनकार उन्होंने। तो मैं चाहता हूँ कि आज हम ईद के मौके पर हम जितने इतने सारे टैलेंटेड लोग यहाँ मौजूद हैं तो हम उन्हें डेडिकेट करेंगे। वाह वाह। क्योंकि फनकार जो होता है, मेरे जो टीचर उन्होंने कहा था कि सेलिब्रिटी मत बनना बेटा, आर्टिस्ट बनना। वाह। तो आज मुझे लगता है सब फनकार बैठे हैं ना, तो हम उन्हें डेडिकेट करेंगे ये गाना। गुड। मन में बसी लोबान की खुशबू, इतर वितर सब भूला। दुनिया मेरे पीछे और मैं इश्क के पीछे, तो भी उतरी तस्बीह टूटी, ढोल पे रक्स हुआ। इश्क मेरा तावीज बन गया, दिल पे नक्श हुआ। मुझ पे लग गई तोमत शोमत, मैं बदनाम हुआ। और
गाना बजाना नचना नचाना मेरा काम हुआ। गाना बजाना नचना नचाना मेरा काम हुआ, तो मैं मस्त हुआ बर्बाद हुआ। इश्क का कलमा याद हुआ, फिर मैं मस्त हुआ बर्बाद हुआ। इश्क का कलमा याद हुआ। फूट पे लग गया टाट का टुकड़ा, फूट का तस्मा टूटा। इश्क ने ही फनकार बनाया, इश्क ने ही मुझे लूटा। इश्क ने ही फनकार बनाया, इश्क ने ही मुझे लूटा। फिर मैं मस्त हुआ बर्बाद हुआ। इश्क का कलमा याद हुआ, तो मैं मस्त हुआ बर्बाद हुआ। इश्क का कलमा याद हुआ। अच्छा, इस गाने का इशू है हम तमाम लोगों के लिए। रिश्ते नाते दूर हो गए, फैन बन गए लाखों, और दुनिया मेरे पीछे और मैं इश्क के पीछे भागूं। इश्क ही तकिया, इश्क पलंग और इश्क ही मेरा बिस्तर। इश्क ही ओढ़ूं, इश्क ही पहनूं, इश्क है मेरी चादर। अक्लों वाले मारे ताने, ये तो दीवाना है। मैं आशिक हूँ, मुझको लोगों डूब के जाना है। मैं आशिक हूँ, मुझको लोगों डूब के जाना है। ओ मैं मस्त हुआ बर्बाद हुआ। इश्क का कलमा याद हुआ, फिर मैं मस्त हुआ बर्बाद हुआ। इश्क का कलमा याद। ऐसे भी कह सकते हैं हम कि मस्त हुआ आबाद हुआ। इश्क का कलमा याद हुआ, हाँ इश्क का कलमा याद हुआ। तो इश्क का कलमा याद हुआ, इश्क का कलमा याद हुआ। इश्क का कलमा याद हुआ। वाह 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 वाह, जबरदस्त, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त, माशाल्लाह। आबाद हुआ और याद बहुत हुआ। जबरदस्त। आप जब भी आते हैं तो हर बार एक से एक सॉन्ग लेकर आते हैं। मैं आपकी फैन होती हूँ, फिर और फैन हो जाती हूँ, फिर मैं दोबारा फैन हो जाती हूँ, फिर मैं फैन पे फैन हो जाती हूँ। अरे नादिया, थैंक यू सो मच, थैंक यू सो मच, थैंक यू। असां सां गॾु आहे मामा एग्ज़ॉस्ट फैन न बाबा, लठ पको साम्हूं यकीन में। असां सां गॾु आहे मामा अकरम शेख। मामा तव्हां मामू नहीं बोलो, मर्दन जो मामू ॿुधी वठंदो आहे। हे ड्रामे में चिड़ी वियो आहे, हे ड्रामे में चिड़ी वियो आहे, मामू नहीं बोलना। अच्छा, मज़े जी ॻाल्हि इहा आहे, नाज़रीन खे त शायदि यादि हुजे या शायदि विसरी हुजे, जॾहिं खां माना रमज़ान जी स्पेशल ट्रांसमिशन या ड्रामे जी माना सिलसिलो शुरू थियो आहे, उन जी कंटिन्यूटी आहे साईं अकरम साहब। 3 प्रोजेक्ट थिया आहिनि, इहो टियों आहे। 3 प्रोजेक्टनि में माना साईं हैट्रिक करे चुको आहे। बिल्कुलु, है ना साईं? बिल्कुलु। माशाल्लाह, इहो क्रेडिट तव्हां ॾे वञे थो पियो त तव्हां एॾा माना फ्रेंडली, माना न डायरेक्टर खे तंग करण वारा हो, न टाइम जे हिसाब सां तंग करण वारा, तॾहिं माना वारी वारी तव्हांखे डायरेक्टर अप्रोच करे थो त भई हिन सीरीज़ में बि तव्हां हुजो। बेसिकली केटीन वारनि जी महिरबानी आहे जो मूंखे तव्हांखे हर दफ़ो मामो ठाहे था छॾे। कास्ट कंदा आहिनि ऐं ज़ाहिर आहे उनखे जेको करेक्टर हूंदो आहे उन करेक्टर में ॾिसंदा आहिनि त बसि हिनखे जेको आहे सो माना फिट बि अची थो वञे, फिट बि अची थो वञे।
ऐं ज़ाहिर आहे हुननि जी नज़रुनि जो कमाल आहे। टियों ड्रामो आहे ईद जो सही, स्पेशल ही हैट्रिक आहे असां तव्हांजी। कयोसीं जेको आहे सो रमज़ान में मोर ॾोण मोर न पहिरियों हुयो ओ मिठी, ओ मिठी ओ पहिरियों- मिठी। ओ चोरनि मथां मोर। चोरनि मथां हाणे मोर। कया तव्हां यादि मूंखे आहे न? न चोरनि मथां मोर ॿियो ड्रामो कयोसीं। हा ॿियो टियों हे आहे न मासूम मासूम मोहब्बत। मोहब्बत मासूम मोहब्बत में बि तव्हां सभु हा असां गॾु आहियूं। असां पहिरियों ॿ ॼणा मोहम्मद जेके असीं टीम जा जेके टे ड्रामा के अब्दुर्रहमान आहे उहो बि असां सां गॾु आहे। रहमान, अरे हा रहमान रहमान भी टिनि में आहे। राजपर। अब्दुर्रहमान बि आहे। टिनी में रहमान रहमान भी भाई टिनि में टिनी आहे। में मूंसां आहे। हमेशह गॾु रहियो आहे। हुनमें बि हा रहमान भी टिनि में ओ आहे। मिठी में बि हुयो रहमान जी पुटु। भी हैट्रिक आहे। ओ मिठी में मुंहिंजो पुटु हुयो। सही। मोर उॾाणा और पंहिंजो चोर चोर मथां जेको आहे उहो हुन में बि जेको आहे असां सां गॾु हुयो। सही, बहरहाल सही, ही सही। केटीन वारनि जो कमाल आहे असांखे पाण सां गॾु खणी था अच्छा विचो इहो ओ मिठी त माना तक़रीबन सम्झो तव्हां माना अनवर ऐं ज़हीर जो कंबाइन ई थियो हा, हुयो न। बिल्कुलु। हे इंडिविजुअल अनवर सां कीअं रहियो एक्सपीरियंस? तमामु सुठो। ऐं अनवर खे मां पहिरीं जॾहिं ही पहिरियों एपिसोड ॾिठो ऐं मूंखे लॻो त अनवर अलून ही पाण पियो करे पहिरीं गॾु कंबाइंड हो अनवर ऐं ज़हीर गॾु पिया कनि ओ मिठी ऐं उहो बि सुठो तमामु पहिरियों सुठो हा। ड्रामो हुयो। ऐं अनवर खे मां पहिरियों एपिसोड ॾिसी करे थोरा पहिरें एपिसोड में कुझु हुया माना थोरा अॻिते पोइते कुझु ॻाल्हियूं हुयूं जेके मां हाणे न चवंदुसि हा। पर हू कमु हुनखे न वो असल में हे अञा रिकॉर्डिंग भी हले पई रिकॉर्डिंग भले पई आहे हा, हिन ते ये- इलाही बर्डन इलाही हुयो हा अनवर ते। अनवर माशाल्लाह तमामु सुठो ही कयो आहे ऐं अॻिते बि इंशाल्लाह सुठो कंदो असांखे उमेद आहे। अनवर अॼु जो डायरेक्टर कोन्हे पुराणो न न वो हाणे कमु कयो अथई पुराणो आहे, इलाही। ॾाढो पुराणो आहे। मोहन जे दड़े मां कढी आया। न मोहन एतिरो तव्हां हर भरो हुनखे जेको आहे सो असांजे मामा दौर में इन्हीं मिड़े हाणे सफा ये सीरियस छा लगा मोहन थे? दड़े हाणे काॾे मोहन दड़े तव्हां हर खैर भरो सोनिया आप ये बताएं कि क्या नाम है आपने वहाँ सेट पे सिंधी सीखने की कोशिश की? बहुत ॻाल्हाईंदी कोशिश आहे, की। ॻाल्हाईंदी सीखी। अब मैं काफी आपसे मैंने- सिंधी में थोड़ी सवाल थोड़ी ॻाल्हाईंदी करूंगी। आहे न तूं बि। नहीं मुझे समझ सब आ रही है। नहीं अब मैं समझ- सवाल करूंगी आप मुझे उर्दू में जवाब थोड़ो देंगे। थोड़ो आप ॻाल्हाए। पूछे हो गया? Done? इंशाल्लाह। अच्छा तव्हांखे सिंधी ऐं उर्दू मतलब मिक्स कम करे कीअं लॻो ऐं ॿियो त तव्हां अदर चैनल ते कमु कयो पिया पर जॾहिं हे KTN ते तव्हांखे प्रोजेक्ट मिलियो उन महिल छा फीलिंग हुयूं? सेट ते अचण खां पोइ छा फीलिंग हुयूं ऐं अलविदा चवण महिल छा फीलिंग? हाणे ॿुधाए। बहुत मज़ा आया मुझे। उर्दू पर भी मैं काम कर रही हूँ या सिंधी में। अब इन लोगों के साथ आप लोगों के साथ काम किया मैंने सिंधी बहुत सीखी। अनवर भाई ने बहुत प्यार से सारा काम करवाया। आप लोग सब आर्टिस्ट बहुत अच्छे थे और मेरा फर्स्ट एक्सपीरियंस था सिंधी आर्टिस्ट के साथ काम करने का। तो बहुत मज़ा आया और जब ड्रामा ख़त्म हुआ था लिटरली हम रो रहे थे क्योंकि अली भाई की उस पर ही था शूट तो हम लोग सब सैड थे। बहुत मज़ा आया। नहीं मतलब मजा तो आया। सिंधी भी मुझे सिंधी समझ कितनी आई। सीखी? देखो मैंने अब जवाब तो कुछ दिया कुछ सारा तो तुम्हारे बताओ, सवाल। समझ सिंधी में गई। ॻाल्हाए ॾेखार। केतिरी देखो परसेंट? समझने की हद तक तो सिंधी काफी ॻाल्हाए मुझे- ॾेखार। गुलू थोड़ी घणी तुंहिंजो नालो छा हुयो? सुठो हा और पतनी अची पिया था बस कुछ छोटे छोटे शुक्र है मतलब हमेशा कॾहिं बि कंहिंखां पुछो अच्छा, तव्हांखे सिंधी अभी केतिरी ईंदी बीच आहे? में 2-4 दिन का गया मतलब समझे कितने 15-20 दिन का गैप हाँ। आ गया ना पैकअप के बाद। हाँ तो थोड़ा सा गैप आया 15-20 तो दिन का गैप आ गया तो इसीलिए इसके स्लिप हो गई। हाँ। थोड़ी भजी पई Continue था। आ रही थी। हाँ आप अरे, भी continue आप भी short set अरसल से की भाई। तरह ना अरसल की तरह आप भी अपनी सिंधी को पाकोला पिलाएं उसको थोड़ी ताकत दे। चलो ये भी ठीक है। ठीक है ऐं सारंग तव्हां सां असांजो बि सुठो एक्सपीरियंस रहियो ऐं उमेद आहे त तव्हांखे बि मतलब मज़ो आयो हूंदो। बता सारंग घणी ॿोलियूं ॻाल्हाईंदो ई तो पुछो न। चलो नहीं बता। घणी ॿोलियूं ॻाल्हाईंदो आहे छोकिरा? सारंग तव्हां केतिरी ॿोलियूं पश्तो ॻाल्हाईंदो? हाँ सिंधी हाँ। उर्दू। सिंधी मेरी थोड़ी वीक है तो मैं थोड़ा उसमें मतलब जो है ना अरे जो न, सिंधी बाबा हाणे वीक सिंधी है। ॻाल्हायो नी सिंधी ॻाल्हायो नी पर उर्दू में मां बेटर फील कंदो आहियां न। न सिंधी ॻाल्हायो नी पर उर्दू मिड़ेई उर्दू थोरी त असां पश्तो पाकोला पूरी पियो ॻाल्हाए। तव्हांजी सिंधीअ खे बि पाकोला पीआरींदासीं। पाकोला बिल्कुल छा हाँ। पाकोला सां को फर्क तव्हांखे पइजी कीअं वञे। लॻो मतलब कम करे KTN बहुत मतलब जबरदस्त एक्सपीरियंस रहियो। हालांकि बहुत मुंहिंजो करेक्टर मज़ा त मेरे को आया। वॾो मतलब शो हुयो पर सम्झी था सघनि हुननि खे ख़बर हूंदी त वाकई इंटरेस्टिंग करेक्टर हुयो। इलाही फर्स्ट टाइम कयो बट असांखे Really enjoy, बि तक़रीबन really enjoy. सभिनी सां ई मज़ो आयो इवन असां सां सोनिया ऐं ॿिया कुझु आर्टिस्ट जेके हुया उहे असां सां नया जुड़िया पोइ उन्हनि सां असांखे शुरू में थींदो आहे माण्हू सोचींदो आहे हाँ, बिल्कुल, करे तो पियो तो वो थोड़े घणो थोरो एक्टर जो मतलब त कम reserve आहे रहंदो एक्टर जो कम ई इहो आहे त उहो कुझु बि करे जेको कुझु हुनखे बि? रोल हा जेको हुनखे रोल में मतलब हर एक कर सके ना तो हाँ। एक्टर ही वो होता है। सही बिल्कुल। और सिंधी सबसे सच्चे में ज्यादा जो कमज़ोर अथसि, एक्टिंग हलंदे हलंदे ओच तो ये उर्दू प्रपो थी ॾेई वठे सबसे ज्यादा जो एक्टिंग थी ना सबसे ज्यादा एक्टिंग अच्छी सबसे ज्यादा बता नहीं सकता कि इनकी अली भाई जी एक्टिंग ने सबसे अली जबरदस्त। भाई, अच्छा ये वाला जो थी स्टाइल वञे, था ना अली इनका भाई ये वाला स्टाइल इनका बड़ा टाइम बहुत मुझे उस टाइम में मतलब बहुत एंजॉय किया मैंने उस चीज को। हमारी और हेॾियूं ॻाल्हियूं कयूं अथव थोरी ब्रेक वठो मां यको गाने ते जुमिर गेडी के तारीफ थकिजी पई पई थे ना आहियां छा क्या
न ख़ैर नाज़रीन तव्हां सभिनी खे ईद जूं खोड़ सारियूं मुबारकूं हुजनि हिते थैंक यू सो मच वेलकम सॉरी ख़तम ई न थींदो अचूं था ब्रेक खां पोइ ईद मुबारक ईद मुबारक